भगवान ने हमको शरीर दिया सुंदर। माता देवहूति भगवान से प्रश्न पूछती है कि हे गोविंद, मैंने जो पहले श्लोक बोला था, श्लोक दोबारा सुनाती हूँ, क्योंकि आप शांति से सुनें। जन्म दुःखं जरा जाया दुःखं पुनः पुनः। अन्तकालं महादुःखम् तस्मात् जागृहि जागृहि। माता देवहूति भगवान कपिल देव से पूछती है कि प्रभु, जब से जन्म लिया तब से दुख ही दुख देखा, सुख तो देखा ही नहीं। आप भी अपने जीवन में पीछे देखो कि कोई इतना हाथ उठा के कह सकता कि मैं बिल्कुल बचपन से लेकर आज तक सुखी है। यदि कोई है ऐसा, हाथ उठा दे। समझ में आ रही है कि जब से जन्म लिया, जब से होश आए, तब से बिल्कुल सुखी है, ऐसा कोई नहीं कह सकता शायद, या कोई कह सकते हैं कोई ऐसा तो हाथ खड़ा कर दे। नहीं है ना, सुख तो देखा ही नहीं। इसीलिए माता देवहूति भगवान से बोलती कि प्रभु, जब से जन्म लिया तब से दुख ही दुख देखा, असली सुख कहाँ है, सच्चा सुख कहाँ है? भगवान कपिल देव कहते कि माता, सुख तो संसार में है ही नहीं। नानक दुखिया सब संसार, सुखिया सोई जो नाम आधार। जो नाम से जुड़े हैं वो लोग सुखी है। हाँ, कबीर दास जैसे सुखी कह सकते हैं, क्योंकि जिनके पास राम नाम का धन है वो सुखी होते हैं। जिनके पास राम नाम का धन नहीं, क्योंकि तुलसीदास नानक जी कहते हैं कि नानक दुखिया सब संसार, सुखिया सोई जो नाम आधार। जो नाम से जुड़े वो सुखी है। तो एक माता पूछ रही थी कि दिन को भगवान की सेवा हम कर सकते हैं? कर सकते हैं, बिल्कुल कर सकते हैं। भगवान हमारे हैं, हम भगवान के। सुबह नहीं लगता टाइम, क्योंकि घर गृहस्थी के काम है, बच्चों को स्कूल भेजना, बच्चों को पढ़ाना, घर में बुजुर्गों को देखना, पति को ड्यूटी भेजना। अपना कर्तव्य तो करना ही चाहिए इंसान को। कर्तव्य से नहीं कभी दूर होना, कर्तव्य को नहीं छोड़ना। सास, ससुर, पति, जब इनकी सेवा नहीं करेंगे, सुबह उठ के मंदिर आएंगे तो भगवान खुश थोड़ी होंगे, नहीं, भगवान नाराज होंगे। पहले जो घर के देवते, पहले उनको पूजो। सास ससुर आपके तीर्थ है, माता पिता आपके तीर्थ है, पहले उनकी सेवा करो। पति, स्त्री के लिए पति परमेश्वर है, पहले उनको सब कुछ, उनकी सेवा करो, उनको प्रसन्न करके जब आप मंदिर आओगे तो भगवान और खुश होंगे, और खुश होंगे भगवान। कोई कुछ कहे, कहने दो, मीरा के लिए बहुत कहा लोगों ने, लेकिन भक्ति नहीं छोड़ी। भक्ति करे कोई सूरमा, चिंता नहीं करना। लोग हमारी निंदा करे, कोई बात नहीं, करते रहे। मुझे तो भगवान से मतलब है, मुझे तो सतगुरु से मतलब है। भगवान को रिझाना, अपने घर वालों को खुश रखना, लोगों से क्या मतलब? चिंता नहीं करना। पहले घर के देवताओं को पूजो, पहले घर के सदस्यों की सेवा करो, उसके बाद मंदिर आएंगे, भगवान और खुश होंगे, और खुश होंगे भगवान, चिंता नहीं करना। तो भगवान कपिल देव से माता देवहूति कहती, गोविंद प्रभु, जब से जन्म लिया तब से दुख ही दुख देखा, बताओ सुख कहाँ है असली? भगवान कपिल देव कहते, माता, सुख तो है ही नहीं कहीं। बच्चा जब गर्भ में होता तो उल्टा लटका हुआ होता, माँ के गर्भ में। गंदगी में उसका सिर, ऊपर उसके पैर। उस टाइम भी वो परेशान होता, दुखी होता, गोविंद से प्रार्थना करता है, गोविंद, जल्दी इस नरक से बाहर कर दे, जा करके मैं तेरा भजन करूंगा। लेकिन यहाँ आकर के हम भूल जाते हैं। फिर बच्चा शिशु प्रसूति की पीड़ा से पीड़ित होके आता है। भगवान कपिल देव माता देवहूति से कहते कि माता, सुख तो है ही नहीं कहीं। फिर शिशु प्रसूति की पीड़ा से पीड़ित होके आता है। फिर संसार में वो जब जन्म लेता तो मलमूत्र में पड़ा रहता, माँ समझती ही नहीं, वो उसको दुख होता है। फिर अब वो बड़ा होता, वो स्कूल नहीं जाना चाहता, माँ उसको स्कूल भेजती है और रोता रोता स्कूल जाता, सारे दिन भर स्कूल में रोता ही रहता। भगवान कहते हैं, माता ध्यान देके सुनना, सुख तो कहीं भी नहीं है। उसके बाद जब वो बड़ा होता, उसको पढ़ाई की टेंशन होती है कि मेरे नंबर अच्छे आने चाहिए, मुझे नौकरी मिलनी चाहिए। फिर वो टेंशन में रहता, तनाव में। कोई बच्चे देखना, नौकरी नहीं मिलती तो फां लाइयै मरी जाते। कई बार ऐसा होता, कई जगह। अब नौकरी मिल गई तो शादी विवाह होना चाहिए, पत्नी अनुकूल नहीं है तो फिर वो तो दुख होता कि अच्छा था कुंवारा। फिर संतान नहीं है, संतान हो गई, संतान अनुकूल नहीं है तो नशेड़ी जुआरी पुत्र हो तो फिर वो तो दुखी होता कि इससे बढ़िया तो होता ही नहीं तो अच्छा था, संतान नहीं होती तो अच्छा था। शांति से सत्संग सुने। फिर उसके बाद उसके परिवार में चलनी कम होती, कम चलती है, बच्चे मानते ही नहीं है। अब शरीर रोगी हो जाता, बुढ़ापा आता है, वो पीड़ा से परेशान होता है। बच्चों को बोलता है, बेटा मुझे डॉक्टर के पास ले ले, बच्चे सुनते ही नहीं, फिर वो दुखी होता है, क्या फायदा हुआ? लास्ट में तो भगवान कपिल देव कहते हैं, लास्ट में अंतकालम महादुखम तस्मात् जागृहि जागृहि। लास्ट में जब बुढ़ापा आता है, शरीर रोगी हो जाता है, शरीर में रोग लगते हैं, जिस टाइम इस शरीर से प्राण निकलते, उस टाइम जब कोई गुरु नहीं होगा बनाया, कभी नाम नहीं जपा होगा, तो कितना कष्ट होता। बोला भगवान कपिल देव माता देवहूति से कहते हैं, जिस टाइम इस शरीर से प्राण जाते, कितना कष्ट होता, ध्यान दे के सुनना। 60,000 बिच्छू एक बार डंक मारे। बिच्छू ने किसी को डंक मारा? समझते बिच्छू? बिच्छू का डंक मारना बड़ा कष्टदायी होता है। 60,000 बिच्छू एक बार डंक मारे, उतना कष्ट होता है जिस टाइम इस पिंजरे से प्राण जाते हैं, लास्ट टाइम। यदि कोई निगुरा होगा, गुरुमुख नहीं होगा, हाँ, नामी होगा, तो नामी को लेने के लिए भगवान के पार्षद आते हैं, उसके शरीर से प्राण आराम से, आसानी से जाते हैं, उसको इतना कष्ट नहीं होता। इसलिए भगवान कपिल देव कहते हैं, हरि ओम। अंतकालम महादुखम तस्मात् जागृहि जागृहि। इसलिए भगवान कपिल देव कहते, माता, अंत समय तो जब प्राण शरीर से जाते, उस टाइम तो बहुत कष्ट होता है, इसलिए पहले ही जाग जाओ। तस्मात् जागृहि जागृहि। भगवान शंकर कहते, उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। सब जगत सपना है, सत्य ते एक परमात्मा का नाम है। आज पांचों दिन है शिव महापुराण की कथा का। आहा, कितना सुंदर आनंद आ रहा सबको। ऐ मस्त हो जाते सब कथा सुन के। इसलिए कथा में आप भी आना, अपने संग औरों को भी लाना, ताकि हमको पुण्य मिले। हनुमान जी महाराज कहते, विपत्ति प्रभु सोई घड़ी, जेहि विधि राम भजन नहीं होत। कि जिस घड़ी कोई हरि भजन नहीं होता, उस घड़ी समझो कि ये घड़ी हमको दुख देगी आगे विपत्ति, ये घड़ी हमको आगे कष्ट देगी। इसलिए सत्संग सुनना, नाम जपना, भजन करना, मनुष्य का परम धर्म ईश्वर का भजन करना। सबसे पहला काम मनुष्य का भजन करना। खाना पीना सोना ये सब काम है पशु समाना, पशु समान। सत्संग में आकर के काफी सारे विघ्न कट जाते हैं। कई बार होता ना, कोई घड़ी माड़ी होती है। दो लड़के आपस में दोस्त थे, लेकिन एक लड़का रोज सत्संग में जाता गुरु घर, एक लड़का रोज कुसंगत में जाता। अब वो सत्संगी लड़का कहता कि भाई चल सत्संग में, नहीं आता। रोज कहना, सत्संगी लड़के ने कहना कि चल यार, पाप मत करो, अपना समय बर्बाद मत करो, सबसे कीमती इंसान के पास समय है, गुरु महाराज के सत्संग में चलते हैं। नहीं आना। एक दिन सोचा, यार, ये रोज मेरे से बोलता, आज चलता हूँ सत्संग में। दोनों लड़के गए गुरु महाराज के आश्रम की ओर। रास्ते में क्या होता, जो सत्संग में रोज जाता था, उसके पैर में एक कांटा चुभ गया। ध्यान दे के सुनना, कई बार घड़ियां माड़ी होती है, अच्छी जगह बैठने से घड़ियां टल जाती है, टल जाती है। जो रोज सत्संग में जाता था, उसके पैर में एक कांटा चुभ गया मोटा। अब जो कभी सत्संग में गया ही नहीं, रोज कुसंगत में जाता, आज पहला दिन सत्संग में गया, उसको एक वृक्ष के नीचे एक सोने की अशर्फी का घड़ा मिला, सोने की अशर्फी का। वो कहता, देख ले, तू कहता पाप नहीं करने चाहिए, कुसंगत में नहीं जाना चाहिए, रोज सत्संग में जाना चाहिए। तू रोज सत्संग में जाता है तो देख ले, तेरे पैर में ये कांटा चुभा। मैं रोज कुसंगत में जाता हूँ तो देख ले, पहली बार सत्संग में आया तो देख ले, मेरे को सोने की अशर्फी का घड़ा मिला। वो सत्संगी लड़का बेचारा सीधा साधा, उसने सोचा, बात तो सही है, मैंने कभी पाप तो किए नहीं है, रोज आश्रम जाता हूँ, गुरु घर जाता हूँ, सेवा करता हूँ, सत्संग सुनता हूँ, और ये रोज कुसंगत में जाता है, इसको आज सोने की अशर्फी का घड़ा मिला। मैं रोज सत्संग में जाता हूँ, मेरे पैर में ये इतना मोटा कांटा चुभ गया। चलो गुरु जी से पूछते हैं। जो भक्त होते हैं ना, उनको तो गुरु का आसरा सहारा होता है, पर कोई गुरु बनाएंगे ना ताई ना, जिसका कोई गुरु ही नहीं होगा उनका क्या आसरा सहारा। द्रौपदी के पांच पति थे। जब मुसीबत आई, विपत्ति की घड़ी आई, महाभारत सब देखते, द्रौपदी को देखते ना सब लोग। जब मुसीबत आई तो सब लोग सिर झुका के चुप हो गए। किसी ने द्रौपदी की लाज बचाने के लिए हिम्मत नहीं की, किसी ने नहीं कहा कि हम आपकी मदद करते हैं। धर्मराज युधिष्ठिर, भीमसेन, अर्जुन, नकुल, सहदेव, पांच पांच पति और भीष्म पितामह जैसे योद्धा। कुलगुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य, धृतराष्ट्र सभी सभा में बैठे थे, सब लोग चुप हो गए। किसी ने द्रौपदी की मदद के लिए सिर हाथ उठाए नहीं, मदद की नहीं, कोई नहीं की। द्रौपदी ने सोचा, हे भगवान, सचमुच कहते कि सुख का साथी जगत है, दुख का नाही कोई, दुख का साथी साइयां दादू सतगुरु हो। दुख का साथी सतगुरु है। अब दोनों लड़के गए गुरु महाराज जी के पास, कहा कि गुरु जी, जो सत्संग लड़का था, उनने कहा, गुरु जी, देखो, मैं रोज सत्संग में आता हूँ, मेरे पैर में कांटा चुभा, ये रोज कुसंगत में जाता हूँ, इसको मैं रोज बोलता हूँ, गुरु घर आ, गुरु घर चल, सत्संग में चल, सत्संग में जाना चाहिए, पाप नहीं करने चाहिए, कुसंगत में नहीं जाना चाहिए। आज ये पहले दिन आया, इसको सोने के सर्पी का घड़ा मिला। गुरु जी, क्या बात है? ध्यान दे के सुनना। गुरु जी अंतर्यामी होते हैं, गुरु सब कुछ जानते हैं। गुरु जी ने कहा, बेटा सुन ले, ये पिछले जन्म का राजा था। कौन? जो कुसंगत में जाता था, जिसको सोने की अशर्फी का घड़ा मिला। ये पिछले जन्म का राजा था। पिछले जन्म में इसने खूब दान पुण्य किए और इस जन्म में इसने बचपन से लेकर के पाप किए। कई लोग होते ना, शुरू से पाप करते, सत्संग में भी बैठते तो सत्संग सुनते ही नहीं, क्योंकि उनके पाप उनको सत्संग सुनने ही नहीं देते। हमारे पाप ज्यादा हो गए ना, सत्संग सुनने ही नहीं देते, बातें करते रहेंगे, उधर उधर देखते रहेंगे, टाइम ज्यादा हो गया, इतनी देर क्यों करते, लेट आते, कुछ कुछ बोलते रहेंगे। सत्संग में बैठ के भी पाप कमाते हैं। कारण कि पिछले जन्म के जो पाप है ना, वो हमको अच्छे कर्म करने नहीं। इस जन्म में ये कुसंगति के प्रताप से इसके पिछले जन्म के जो पुण्य है, सब खत्म हो, सब। नहीं तो जिस वृक्ष के नीचे इसको सोने की अशर्फी का घड़ा मिला, उस वृक्ष के नीचे देखना कितने सोने की अशर्फी के घड़े कोयला बना। समझ में आ रही? पिछले जन्म के पुण्य होंगे हमारे ज्यादा, इस जन्म में यदि हम कुसंगत में जाएंगे तो वो पुण्य खत्म हो जाएगा। तो बोले, गुरुजी, फिर मेरे को क्यों कांटा चुभा इतना बड़ा, इतना कष्ट हो रहा मेरे को? मैंने तो कभी पाप किए ही नहीं, मैं तो बचपन से आश्रम आता हूँ, गुरु घर में आता हूँ, सेवा करता हूँ। गुरु जी ने कहा, बेटा, तुम पिछले जन्म में तुम बहुत बड़े एक डाकू थे। पिछले जन्म में तुमने बहुत ज्यादा पाप किए। इस जन्म में तुम बचपन से लेकर के गुरु घर आते, आश्रम आते, सेवा करते गुरु महाराज की। गुरु की कृपा से पिछले जन्म के सारे पाप तेरे खत्म हो गए। आज के दिन तेरे को सूली की सजा होनी थी, लेकिन गुरु कृपा से वो सूली की सजा खत्म हो गई तेरी। गुरु कृपा से वो सूली की सजा खत्म हो गई। तो सज्जनों, सत्संग की कृपा से, गुरु कृपा से बड़े बड़े पाप, बड़े बड़े विघ्न, बड़े बड़े कष्ट हमारे दूर होते हैं। बोलो श्री सतगुरुदेव भगवान। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव, सुस्वागतं गुरुदेव, शरणा गुरुदेव। शरणागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की। जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, उन्हां नूं कैह्दा डर वे लोको, उन्हां नूं कैह्दा डर वे लोको। सचमुच जिनका सतगुरु रक्षक होते हैं, जिनके सिर पर सतगुरु का हाथ होता है, उनको यमदूतों से डर नहीं लगता। जय हो। जिन्हां दे बण गए सतगुरु मालिक, जिन्हां दे बण गए सतगुरु मालिक, उन्हां नूं काल दा डर वे लोको, उन्हां नूं काल दा डर वे लोको। श्री राधे हरि बोल। हरि बोल, श्री राधे। श्री राधे हरि बोल। सतगुरु दे द्वारे आके मंगना ना संगिए, सतगुरु दे द्वारे आके ना तू मंगिए। सतगुरु दे द्वारे आके मंगना ना संगिए, सतगुरु दे द्वारे आके ना तू मंगिए। जेड़े बण जांदे सतगुरां दे चाकर, जेड़े बण जांदे सतगुरां दे चाकर, उन्हां नूं काहदी थोड़ वे लोको, उन्हां नूं काहदी थोड़ वे लोको। जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, उन्हां नूं काहदा डर वे लोको, उन्हां नूं काहदा डर वे लोको। श्री राम हरि बोल। दुख आए सुख आए, हंस के गुजारिए, हर वेले दाते दा शुक्र गुजारिए। दुख आए सुख आए, हंस के गुजारिए, हर वेले दाते दा शुक्र गुजारिए। बिना दे पल्ले। सिमट जून जीना दे पल्ले, सिमट जून। थोड़ वे लोको, ओ नानका जी, थोड़ वे लोको, जिन्हां दे सिर ते सतगुरां दा, जिन्हां दे सिर उत्ते सतगुरां दा, ओ नानका दा वे लोको, ओ नानका इस जुग जग गुरु पल्ला छुड़ाइए, सतगुर प्यारियां नूं बांह फड़ाइए। इस जुग जग कोलों पल्ला छुड़ाइए, आले वाले नूं अपनी बांह फड़ाइए। जिन्हां ने डोरा सतगुरां ते सुट्टिया, जिन्हां ने डोरा सतगुरां ते सुट्टिया, ओहियो लभदे ने पार वे लोको, ओहियो लभदे ने पार वे लोको। श्री राधे। जिन्हां दे बण गए सतगुरु मालिक, जिन्हां दे बण गए सतगुरु मालिक, उन्हां नूं काहदी थोड़ वे लोको, उन्हां नूं काहदी थोड़ वे लोको। जिन्हां दे सिर उत्ते सतगुरां दा, जिन्हां दे सिर उत्ते सतगुरां दा, उन्हां नूं काहदा डर वे लोको, उन्हां नूं काहदा डर वे लोको। सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। श्यामा तूं अपना ना बणिया, मैं रही तेरे भरोसे ते। श्यामा तूं अपना ना बणिया, मैं रही तेरे भरोसे ते। श्यामा तूं अपना ना बणिया, मैं रही तेरे भरोसे ते। माधव तूं अपना ना बणिया, मैं रही तेरे भरोसे ते। भरोसे तेरे, तेरे भरोसे तेरे, श्यामा तेरे भरोसे तेरे। कृष्णा माधव गोविंद तू अपना, रावणिया मैं रही तेरे भरोसे तेरे। तू अपना, रावणिया मैं रही तेरे भरोसे तेरे। हाथ में गड़माल काजल बांके, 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 हाथ में गड़माल काजल बांके। श्यामा कृष्णा माधव चरण लुटाते हो, मैं रही तेरे भरोसे तेरे। श्यामा चरण लुटाते हो, मैं रही तेरे भरोसे तेरे। मैं रही तेरे भरोसे तेरे। श्यामा तेरे भरोसे तेरे। मैं रही तेरे भरोसे तेरे। श्यामा तेरे भरोसे तेरे। माधव कृष्णा गोविंद तू अपना, रावणिया मैं रही तेरे भरोसे तेरे। श्यामा तू अपना, रावणिया मैं रही तेरे भरोसे तेरे। हाथ कटोरी केसर गोरी, हाथ कटोरी केसर गोरी, हाथ कटोरी केसर गोरी, हाथ कटोरी केसर गोरी। माधव लगा गए, मैं रही तेरे भरोसे, माधव लगा गए हो, मैं रही तेरे भरोसे, मैं रही तेरे भरोसे, तेरे भरोसे, मैं रही तेरे भरोसे, श्यामा तेरे भरोसे, कृष्णा तू अपना, मैं रही तेरे भरोसे, तू अपना, मैं रही तेरे भरोसे। कृष्णा माधव भोग लगा गए हो, मैं रही तेरे भरोसे, माधव भोग लगा गए हो, मैं रही तेरे भरोसे। तेरे भरोसे तेरे, श्यामा तेरे भरोसे तेरे, मैं रही बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की, सतगुरुदेव भगवान की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। ओम शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। शिव महापुराण की जय। नंदी भगवान की जय। ओ सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। कुल देवता की जय। सतगुरुदेव महाराज की जय। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा, हे राम जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। बोलो सारे, राम जी सारे बोलो। मेरे अंदर हनेरा। जेह्दे अंदर न्हेरा, ओह् बोलो। जिंदे अंदर लो आ, ओह् निं बोलो। अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां, अक्खां ते मेरियां, अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां, अक्खां ते मेरियां। आखदे सत्संग विच जिन्ने लोक बैठे दे होन, इक बारी राम आखो ते जे 500 बंदा बैठे दा ऐ, 500 बारी राम परमात्मा दे खाते च चढ़दा। ते जेह्ड़ा बंदा सत्संग विच बी नेईं बोले, इस करियै में लिखना ऐ, इ'यां ते बाजे बोलदे रौंह्दे, तुस बोलो कल्याण। पाप ते थुआड़े ते मेरे धुचने न। जे बाजा बजदा रेहा ते ओह् ते बाजे दे धुची। अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां, अक्खां, अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां, अक्खां। दर्शन करना तेरा मेरे अंदर हनेरा। ओए दर्शन करना तेरा मेरे अंदर हनेरा। ओ सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। ओए नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। मेरा सतगुरु जी मेरे अंदर, मेरा सतगुरु। कि'यां पता लगदा भई मेरे अंदर न्हेरा ऐ? सुनी लैओ। जिसलै मन भड़कदा र'वै, मन च इ'यां भड़कना लग्गी दी रौंह्दी। ना ओह् कुतै पूजा पाठ च लग्गे, ना ओह् कुतै सत्संग च लग्गे, समझी लैना कि अंदर न्हेरा। ते जिसलै बंदे दा मन ओह्दे कन्नै जुड़ी जाए, फिर उत्थै समां बी रुकी जंदा, फिर बड़ा सोआद आंदा, मजा आंदा। कन्न ते मेरे कम्म निं करदे, कन्न ते मेरे, कन्न ते मेरे कम्म निं करदे, कन्न ते मेरे। नी मैं सतसंग सुनना तेरा मेरे अंदर, नी मैं सतसंग सुनना तेरा मेरे अंदर। सतगुरु जी मेरे अंदर, हे राम जी। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। दिक्खो किन्ना शैल मजा औंदा। ओह्दा नांऽ ना, जित्थै ओह्दा नांऽ होए, उत्थै रूह गदगद होई जंदी। ते बगैर सतगुरु दे न्हेरा दूर निं होंदा, ना कुसै दा होऐ। अच्छा, फिर सत्संग कुसी आखदे? पता कुसी आखदे? पता तुसें सत्संग कुसी आखदे? जे पता ते दस्सो, तां मैं नेईं बोलदा। जां ते आखो भई हैनी पता, ते जां आखो पता ऐ, फिर मैं गल्ल अग्गें लेआं। पता ऐ नेईं? ओ बोलो मड़ा, इन्ने डरा दे की? हैनी ना पता ऐ। सत्संग उसी आखदे जेह्दे बिच इक रब दी गल्ल कीती। इक्को सिमरिए नानका, जो जल थल रहा समाए, दूजा कैली सिमरना जेह्ड़ा जम्मे ते मर जाए। सुना दे? नानक केह् आखा? नानक आखा दे, भई प्राप्त मानस दोहरिया, गोविंद मिलन की एह् तेरी वरिया। अवर काज तेरे कीते न काम, मिल साध संगत वज केवल नाम। एह् गुरबानी दा शब्द ऐ। सवेरे तुस गुरुद्वारे च सुनदे होगे, लाग्गे गुरुद्वारा है नेईं ऐ? सुनदे निं? मैं मकेरियें दे ख'ल्ले इक पिंड ऐ पंजाब च, टांडा राम साहिब। टांडा, मकेरियें दे ख'लकी सैड। ओह् सारा पिंड सरदारें दा। दो पंचैतां न उस पिंडा दे बिच, एड्डा बड्डा पिंड ऐ। जिस पिंडा च दो पंचैतां होगन, ओह् केड्डा पिंड होग? सिर्फ 10-12 घर सनातनी, बाकी सब गुरु ग्रंथ कन्नै जुड़े दे। हर साल में उत्थै कथा करना दिसंबर म्हीने। सारा लुबाने दा पिंड। जिसलै में कथा कीती, जेह्ड़े पिंडा दे मोहतबार बंदे हे, आखन लगे, "महाराज, असें गुरुद्वारे च प्रोग्राम करना।" जेह्ड़ा सत्संग होंदा ना, सत्संग कुसी आखदे? सुनो, सत्संग ओह् होंदा जेह्दे बिच इक रब्ब दी गल्ल कीती जाए। जिस सत्संग बिच रब्ब दी गल्ल नेईं होवे, ओह् सत्संग नेईं होंदा। सत्संग ओह् निं होंदा कि जेह्दे च बेहियै अस कुसै कौम दी निंदेआ करचै, कुसै मजहब दी निंदेआ करचै, कुसै गुरु दी निंदेआ करचै, कुसै मनुक्ख दी निंदेआ करचै। ओह् सत्संग निं रौंह्दा, ओह् इक भाशन होई जंदा। सत्संग ओह् होंदा जेह्दे बिच रब्ब दी तारीफ कीती जाए, उस परम पिता परमात्मा दी, जेह्ड़ा साढ़े सारें दे अंदर बैठे दा, साढ़ियें अक्खें राहें दिक्खा दा। एह् अक्खां दिक्खा दियां? आओ, हून में तुसेंगी थोह्ड़ा रब्ब दस्सां। सत्संग सुनना बी रब्ब गी दिक्खने लेई। जे रब्ब निं दिक्खेआ ते दुनिया च कुछ बी निं दिक्खेआ। जे रब्ब निं पाया ते दुनिया च कुछ बी निं पाया। एह् थुआड़ियां अक्खां निं दिक्खा दियां हैन। अक्खां दिक्खा दियां? बोलो, अक्खां निं दिक्खा दियां। जे अक्खां दिखदियां ते मरे दे बंदे कन्नै अक्खां होंदियां, ओह् क्यों निं दिखदियां? जेह्ड़ी डैड बाडी होंदी, ओह्दे कन्नै अक्खां होंदियां, नेईं होंदियां? दस्सो भाई, बोलो, होंदियां ना? क्यों निं दिखदियां? फिर उ'नें बी दिक्खना चाहिदा। अक्खां निं दिक्खा दियां, अक्खें दे पिच्छे बेहियै तूं दिक्खा दा। कौन? तूं। तूं कौन आ? बस, इन्ना हारा जेह्ड़ा समझी जा, उसी समझ आई जा। एह् कन्न निं सुना दे ऐ, मत सोचेओ कन्न सुना दे। जे कन्न सुनदे ते मरे दे बंदे कन्नै कन्न लग्गे दे होंदे, सारा टब्बर करला दा होंदा, ओह् निं सुनदा। कन्न निं सुना दे, जेह्ड़ा अक्खें दे पिच्छे दिक्खा दा, ओह् कन्नें राहें सुना दा। किन्नी नेड़े ऐ, किन्नी लाग्गे ऐ। एह् सतगुरु समझांदा ऐ। सतगुरु बगैरा एह् समझ औंदा बी नेईं। तां बुल्ले ने आखेआ, बुल्लेआ, इक नुक्ते का फेर है, भुल्लेआ फिरे जहान। बुल्लेआ, जैसी शकल ऐन की, वैसी गैन की जान, इक नुक्ते का फेर है, भुल्ले फिरे जहान। उर्दू दे दो अक्खर होंदे, ऐन ते गैन, इक डंडा होंदे ओह्। गैन दे उप्पर इक बिंदी होंदी, जे ओह् बिंदी नेईं होवे ते जो ऐन ओह् गैन। इ'यां गै मेरे बंधुओ, जो आत्मा ऐ ओह् परमात्मा ऐ। बस इक माया दी दीवार ऐ बिच, ओह् दीवार सतगुरु ढांदा, फिर इ'यै आत्मा परमात्मा बनी जंदी। फिर बंदे दे अंदर होई जंदा, जिधर देखता हूँ उधर तू ही तू है, हर शै में तेरा जलवा है। फिर उसी कीड़ी बिच बी रब्ब लभदा, सारें बिच रब्ब लभदा। एह् फिर सारे इ'यां मिट्टी दे बुत्त लभदे उसी। एह् सारे मिट्टी दे भांडे बनाए दे भगवान ने। कुसै गी सेक बद्ध लग्गी गेदा, ओह् काला होई गेदा, कुसै गी सेक घट्ट लग्गे दा, ओह् चिट्टा रेह्दा, गोरा। ऐ मिट्टी दे भांडे, इक दिन मिट्टी बिच मिलियै सारे मिट्टी होई जाने, पर आत्मा जींदी रौह्नी। उन्न इ'यै ले शरीर पैह्ले बड़े ले ते अग्गूं बड़े लैने। एह् समझी लेआ ते सत्संग समझ आई। जिन्न एह् निं समझेआ, उन्न कक्ख निं पढ़ेआ। तां गुरु नानक आखा दे, "भई प्रापत मानस दोहरिया, गोविंद मिलन की एह् तेरी वरिया।" हे मनुक्ख, तेरी गोविंद कन्नै मिलने दी बारी ऐ। गुरु नानक आखै, जे मिलेआ ते मबारक ऐ, नेईं मिलेआ ते कोशिश कर मिलने दी। फिर आखा दे, "अवर काज तेरे कीते न काम।" जिनें कम्में गी तू लेइयै बैठे दा, ओह् तेरे कन्नै निं जाने, तेरे कन्नै जाना ऐ। केह् जाना तेरे कन्नै? नाम। मिल साध संगत भज केवल नाम। साध कुसी आखदे? सतगुरु गी। साध कुसी आखदे? बोलो। साध आखदे सतगुरु गी। मिल साध संगत भज केवल नाम। गुरु नानक आखा दे, जे मड़ेआ पाना ई रब, ते सतगुरु दे लड़ लग्गी। सतगुरु कन्नै मिलियै नाम जप। तो मैं सना दा हा, सत्संग कुसी आखदे जेह्दे बिच इक रब दी गल्ल कीती, दूजी गल्ल उद्धरा उद्धरा दियां गल्लां, ना कोई फौड़, फौड़ मारना बी पाप होंदा। गल्ल उ'ऐ सैल ऐ जेह्ड़ी रब दी कीती। ओह् होर ना सब गल्लड़ियां, इक रब दी गल्ल। कुछ रौला पाया कागजां ते कुछ आलमा पाया च। फिर तुस कुदी अंश ओ, एह् आत्मा कुदी अंश ऐ? एह् थुआड़ा शरीर ऐ मिट्टी दा बने दा, इन्नै मिट्टी च इक दिन मिली जाना, एह् मिट्टी होई जानी, एह् सारे मिट्टी दे भांडे। मैं थोड़े आखा दा, बुल्ला शाह आखा दा, "अरबां अनासर मैह्ल बनाए ते बिच बड़ बैठा आपे, आपे कुड़ियां आपे मुंडे, आपे बनना तू मापे, आपे रोना आपे हस्सना, आपे करना तू स्यापे।" वाह कुदरत तेरी। जिस दिन अक्ख साफ होई गेई ना, बड़ा सैल केईं माता गांदियां, "नी मैं नाम दा सुरमा पाया, मेरी अक्ख खुल गई, नी मैं नाम दा।" मेरी अक्ख खुल गई, मेरी अक्ख खुल, नी मैं नाम दा सुरमा पाया, मेरी, नी मैं नाम दा सुरमा। अग्गें मिगी हैनी औंदा ऐ, जे अग्गें औंदा होंदा ते तुसें सनांदा, पर इ'यां मिगी गांदे दिक्खेआ। बस जिस दिन एह् अक्ख खु'ल्ली गेई तां उस दिन फिर कोई बगाना निं रौह्ना, सब अपने बने। सारे गै लोक सैल लग्गन लगी पौंदे, कोई माड़ा निं रौह्ना। माड़े इन्ना चिर लोक लभदे जिन्ना चिर अपनियां अक्खां मैलियां होंदियां। सच्च में तुसें आखां, में कोई झूठ नहीं सना दा। इन्ना चिर लोक माड़े लग्गा दे जिन्ना चिर अक्ख मैली। जिस दिन अक्ख साफ होई गेई, फिर अपने आप गै बंदे दे हत्थ जुड़ोई जंदे, अपने आप बंदे कोलों खोई जंदा सीताराम, सीताराम। अपने आप गै फिर बंदा इ'यां निक्का जेहा बनी जंदा। ते जेह्ड़ा निक्का बनेआ, ओह् रब्ब पाई, जेह्ड़ा बड्डा बनेआ, ओह् लक्का टुट्टी। समझने आह्ले वास्ते ऐ, जेह्ड़ा समझदा नेईं, ओह्दे लेई कुछ नेईं। गुरु दे बगैर रब्ब नेईं लभदा ते ना कुसै गी लब्भा। जे लभदा होंदा ते रमायण च नेईं लखोना। गुरु बिन भव निधि तरहि न कोई, जो बरिंचि शंकर सम होई। इक बारी सारी सृष्टि गी रचने आह्ले ब्रह्मा ते सारी सृष्टि दा पालन करने आह्ले विष्णु आपूं बिच्चें दोए लड़ी पे। दिक्खो माया भगवान। लड़ी पे, विष्णु आखा दा बड्डा मी, ब्रह्मा आखा दा बड्डा मी, दोए लड़ी पे। ब्रह्मा आखा दा मी बड्डा, दिक्खां मेरे चार मूंह, तेरा इक मूंह, मेरे चिट्टी दाढ़ी होई गेदी, तेरे दाढ़ी भी नहीं आई। चल मिगी मत्था टेक, प्रणाम कर। सुनो कथा शिव पुराण। ते विष्णु आखा दा बड्डा मी आं, तू मेरी पूजा कर, क्योंकि मेरे चू कमला दी डंडी निकली, कमला दी डंडी चू फुल्ल निकलेआ, फुल्ला विचू तू पैदा होया, तू बाद च पैदा होया, ते जेह्ड़ा पैह्ले पैदा होए दा होवे बड्डा होंदा। दोए लड़ी पे। कैदे परा लड़ी पे? बड्डा बनने वास्ते, अपनी पूजा करवाने वास्ते। अज्ज लड़ाइयां कैह्दियां न ग्राएं दे विच, घरें दे विच, देशें दे विच, म्हल्लें दे विच, शैह्रें दे विच? बड्डे बनने दी, बड्डे बनने दियां लड़ाइयां पेई दियां। घरा च जे लड़ाई ऐ ते कोई आखा दा मी बड्डा बनां। ग्रां च लड़ाई ऐ ते बस बड्डे बनने दी, म्हल्ले च लड़ाई ऐ ते बड्डे बनने दी। यार, तू बड्डा नहीं बन, तू भगवान दे चरणें लग, तुगी भगवान बड्डा बनाई ओड़ग। बड्डा ओह् बनेआ जेह्ड़ा बंसी आह्ले दे चरणें लग्गे। दोए लड़ी पे, ब्रह्मा ते विष्णु लड़ी पे बड्डा बनने लेई, अपनी पूजा करवाने लेई। पैह्ले ते गल्लें बातें कन्नै लड़े, फिर अस्त्र शस्त्र फड़ ले, बड़ा युद्ध होया। जिसलै बड़ा ज्यादा युद्ध होया, अस्त्र शस्त्र चलन लगी पे बड्डा बनने लेई। महाराज जी, ऐसी भगवान दी लीला होई कि ब्रह्मा विष्णु दे बिच इक बड़ा बड्डा ज्योतिलिंग प्रगट होई गेआ। शंकर भगवान की जय। इक तेज पुंज प्रगट होई, ज्योति प्रगट होई। ओह् ज्योति कुत्थै प्रगट होई? अरुणाचल प्रदेश दे विच। अरुणाचल प्रदेश भारत दी इक स्टेट ऐ। उं'दे दौनें दे विच इक इ'यां शिवलिंग प्रगट होई, ओह्दे चों अग्ग निकला दी। जिस ग्रां च शिव जी दा मंदर होवे ते लोक उत्थै जल नेईं चढ़ान, ओह् ग्रां जली जंदा, आपूं बिच्चें लड़ी-लड़ियै मरी जंदा, बैर बरोध कन्नै सड़ी जंदा जे ग्रां, ईर्षा कन्नै, क्योंकि उस शिवलिंग च अग्ग निकलदी, ओह् अग्ग फिर लोकें गी जलाई ओड़दी। शिव जी दे मंदर जल जरूर चढ़ाना, नेईं ते जली जागे। शिवलिंग च हर समें तेज निकला दा होंदा, अग्ग निकला दी होंदी, इस करियै जल चढ़ाया जंदा कि ओह् ठंडा र'वै, लोक बी ठंडे रौह्न। ब्रह्मा विष्णु दे विच इक लिंग प्रगट होई गेआ, इक तेज प्रगट होई गेआ, इक आत्मा प्रगट होई, परमात्मा प्रगट होई, जिदा ना कोई आदि ते ना कोई अंत, ना ओह्दा कोई उप्पर सिरा कुत्थै ऐ, ना ओह्दे मुंढ दा पता। परमात्मा दा कोई अंत थोड़े ऐ, ते परमात्मा दा कोई रूप बी हैनी ऐ, ना ओह्दा कोई रंग ऐ। ओह् इक जोत ऐ जेह्ड़ी सारें दे अंदर जगा दी। जिस दिन जोत रब ने थुआड़े अंदरा खिच्ची लैनी, लोकें तुसेंगी इक रात नहीं रक्खनी। फूको इ'नेंगी। अगर थुआड़े शरीर दा मुल्ल ऐ ते उस जोत कन्नै ऐ, जेह्ड़ी थुआड़े अंदर जगा दी ऐ। जिस दिन जोत राम ने कड्ढी लैनी, तुसें लोकें उस्सा दिन फूकी ओड़ना। 2-4 दिन सुआह रौह्नी, हफ्ते बाद ओह्दे पर घाऽ जम्मी जाना। एह् बंदे दी औकात ऐ। ते फौड़ां दिक्खो जिसलै मारदा, कदें फौड़ां सुनेओ तुस बंदे दी। एह् निं सोचदा भई मेरे पैह्ले लोक कुत्थै गे, मैं बी उत्थै चली जाना, मैं शैल कम्म करी लैं, अच्छे कम्म करी लैं, सोह्ने कम्म करी लैं, मेरे जाने दे बाद च दुनिया मिगी याद रक्खे। जेह्ड़े महापुरुष संत होंदे, ओह् मरदे हैनी। कबीर कोई मरेआ नहीं, रविदास कोई मरेआ नहीं, नानक मरेआ नहीं। मरदा पापी बंदा, जिसी दुनिया दूए दिन भुल्ली जंदी, जिसी दुनिया याद रक्खे, जेह्दे मंदरें गुरुद्वारें च नांऽ गाए जा दे, ओह् मरदा नहीं। 8 साल दा कबीर हा, 8 साल दा। 8 साल उम्र केह् होंदी? जिसलै कबीर दा पिता मरी, सारी घरा दी जिम्मेवारी कबीर उप्पर पेई। कपड़ा बुनना ते बाजार बेचना, साधु सेवा करनी ते अपना टब्बर पालना। धन कट्ठा करना, ओह्दे कन्नै पुन्न कट्ठे करने। धन कट्ठा कीते दा इत्थै रेही जाना, पर पुन्न थुआड़े कन्नै चली जाना। पुन्न जरूर करना। पुन्न ने तुसेंगी अग्गें जाइयै सुखी करना। अज्ज कोई बंदा तुस सुखी दिक्खा दे ओ ते ओह्दे पुन्न न भाई। अज्ज तुस कुसै बंदे गी अमीर दिक्खा दे ओ ते ओह्दे पुन्न न। अज्ज कुसै दे परिवार च तुस बड़ा प्रेम दिक्खा दे ते ओह्दे पुन्न न। जे पुन्न नहीं होंदे ते ओह् सुखी नहीं होंदा, अमीर नहीं होंदा। अज्ज तुस कुसै गी गरीब दिक्खा दे ओ, दुखी दिक्खा दे ओ, रोगी दिक्खा दे ते ओह्दे पाप न। 8 साल दा कबीर ऐ, प्यो मरी, घरा दी जिम्मेवारी सारी पेई, ते कबीर जित्थै बौंह्दा, सीताराम, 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 सीताराम। मां आखदी, "बच्चू, जे राम राम गांदा रौह्गा ते रुट्टी कुत्थूं खागा? तुगी निं पता तेरा पिता पूरा होई गेदा ऐ? जे राम राम गांदा रौह्गा ते रुट्टी कुत्थूं खागा?" 8 साल दा कबीर आखा दा, "मां, जेह्ड़े राम राम गांदे, उं'दे घरें ज्हारां लोक रुट्टियां खंदे। उं'दे घर भंडारे चलदे रौंह्दे। कोई गाइयै दिक्खे। जित्थै बौंह्दा उत्थै गै सीताराम, सीताराम, सीताराम। मां तुप्पी तुप्पियै लेआंदी, फड़ी फड़ियै लेआंदी, "चल पुत्तर, मेरे कन्नै कपड़ा बुन।" 3 दिन होआ घर चु'ल्ल बले दे, गरीबी ही। जे कपड़ा निं बुनगा ते साढ़ी चु'ल्ल कि'यां बनग? भगवान आखदे, "जिसको मैं अपने बनाता हूँ, पहले दुख देता हूँ।" कैली के भला डरदे नठदा ते नेईं? जे नेईं नट्ठे ते फिर उसी बड़े ज्यादा सुख दिन्ना, भला सुखें दे लालचा च मिगी भुल्ली ते निं जंदा ऐ। रब्ब दा नांऽ जिसलै अस लैन्ने आं ना, पैह्ले थोह्ड़ा जेहा ओह् डरांदा ऐ, पर जेह्ड़े प्रेमी होंदे ओह् डरदे थोह्ड़े। प्रहलाद डरेआ हा कि जिसी खूहा सुट्टी ओड़ेआ, अग्गी सुट्टी ओड़ेआ, मीरा डरी गेई। प्रेम होंदा। फिर में बड़े ज्यादा सुख दिन्ना उसी। भला सुखें दे लालचा च मिगी भुल्ली ते निं जंदा एह्? पतेआई ओड़दा ओह् बंदा। इ'यां निक्के निक्के सुख देइयै ते अपने कोल पिच्छे हटाई ओड़दा। जि'यां ञ्याणा रोवे ते मां फटोफट टाफी दिंदी, बच्चा चुप होई जंदा। भगवान नेईं, मी ना सुखें लेई तेरा नांऽ लै दा, ना दुक्खें लेई तेरा नांऽ लै दा। परमात्मा, मी तेरे बगैरा रेही कि'यां सकदा? मेरा तेरे बगैरा गुजारा नेईं। मिगी सुखें कन्नै मतलब नेईं, मिगी दुक्खें कन्नै मतलब नेईं, मिगी मतलब ही बंसी आह्लेआ तेरे दीदार कन्नै। अक्खियां नेईं रज्जियां तेरा करके दीदार सोहणेआ, अक्खियां नेईं रज्जियां तेरा कर दीदार सोहणेआ। बोलो, अक्खियां नेईं रज्जियां तेरा करके। दीदार कुसी आखदे? तेरे दर्शन। तेरे चन्न जे मुखड़े तों देवां सब कुछ सोहणेआ, तेरे चन्न जे मुखड़े तों देवां सब कुछ बार सो। गोपी ही ना गोपी, बेशक दुद्ध देहीं बेचदी, कोई मीरा नहीं, पर ओह् कृष्ण कोलों मंगदी कक्ख नहीं ही, सिर्फ कृष्ण दे दर्शन मंगदी। तां कृष्ण ने आखेआ, "गोपी, तेरा मी ऋणी, तेरा कर्जदार। मैं ते कर्मां दी मारी ने तेरा दर खड़काया ए, मैं ते कर्मां दी मारी।" बोलो, बोलो बड़ा। तेरा दर, अजे मजा नहीं आया, अजे तुस बोले नहीं, नाराज हो। मैं ते कर्मां दी मारी ने तेरा दर खड़काया ए, मैं ते कर्मां दी। शाबाश। आहा। दिक्खो किन्ना मजा आवा। इ'यां जि'यां भगवान दे सचखंड च बैठे दे। ते बैठे दे बी हैन। तेरियां तूं जाने, असां रब तैनूं चाहया ਏ, तेरियां तूं, असां रब। मैं ते करमां दी मारी ने तेरा दर खड़। तेरियां तूं जाने, असां रब। तेरियां तूं, बोलो साहब, असां रब तैनूं। अक्खियां नेईं रज्जियां तेरा करके, अक्खियां नेईं तेरा कर। तेरे चन्न जे मुखड़े तों देवां सब कुछ बार सोहणिया, तेरे मुख देवां सब। तूं तां पुन्नेआं दा चन्न लगदा, तेरी इत्थे ओथे जै होवे। तूं तां पुन्नेआं दा, तेरी इत्थे। इ'यां तुस सोचा दे होगे भई इ'यां बुड्ढें आह्ले भजन गा दा। तुस सोचा दे होगे कि इ'यां बुड्ढे बुड्ढे भजन गा दा। नेईं, होई सकदा में ओह्दे कन्नै गल्लां करा दा होवां, होई सकदा ओह्दे अग्गें फरियाद करा दा होवां, भगवान, कुतै मेरे आह्ले बी दिक्ख, तेरा दिक्खना ते मेरा कल्याण। तूं दिक्खी ओड़गा ते मेरे जे पापिया दा कल्याण होई जाना। जेह्ड़ा केइयें जन्में दा भड़का ना, तेरे दिक्खने कन्नै गै मेरा कल्याण ऐ। तेरे दर बिना थां कोई ना, किते देई ना विसार सोहणिया। तेरे थां किते देई ना। विसार होंदा कुतै भुल्ली निं जायां मुरली आह्लेआ। जे तूं भुल्ली गेआ ते मेरा कम्म खराब होई जाना। तेरे दर बिना थां कोई ना, किते देई ना विसार सोहणिया। तेरे, बोलो। हुन पाई ना विछोड़ा तूं, करके करार सोहणिया। हुन करके। लोकी तीरथां ते जांदे न, साडा रब दिलां विच बसदा। लोकी तीरथां ते, साडा रब। रविदास दे पत्थर दे ख'ल्ल रब। ते साढ़े जे भड़का दे, उ'नेंगी कक्ख निं लब्भा। कबीर दे ताने दे विच रब। मां आखा दी, "बच्चू, तेरा प्यो मरी गेआ, चल कपड़ा बुन ते चुल्ल बले।" 8 साल दा कबीर बच्चा ऐ, बड़ा सोहना, जित्थे बौंह्दा, "सीताराम, सीताराम।" अज्ज मां फड़ियै लेई आई, इक सुआद ऐ, ठरक ऐ, ठरक ऐ रब दा नां लैना। जि'नेंगी ठरक होई गेदा ना, ओह् निं मुड़दे ऐ। रोटी लब्भे चाहे ना लब्भे, पर मालका मिगी सत्संग जरूर देआं। सत्संग इक खुराक ऐ। मां फड़ियै लेई आई, "चल कपड़ा बुन।" अज्ज कबीर 8 साल दा बच्चा ऐ, मां कन्नै कपड़ा बुनन लगा पैह्ले दिन। हत्था च कूचना फड़े दा। कदें कपड़ा बुनदे कुसै गी दिक्खेआ? में दिक्खे दा, साढ़े पिंड बुनदे रेह्। ते नेईं ते कांशी जाएओ, जित्थे कबीर दा घर ऐ ना, ओह् सारा बाजार गै कपड़ा बुनदा, पूरा बाजार। में कबीर दे घरा बी होई आया। में संतें दे डेरे फिरदा रौह्ना, दिखदा रौह्ना कुत्थे कुत्थे संतें केह् कमाई कीती। उ'नें लोकें गी दिक्खो जि'नें रब पाया, तुस बी पाई जागे। उ'नेंगी निं दिक्खो जेह्ड़े खुद भड़का दे न, ओह् तुसेंगी भड़काई ओड़दे। अज्ज पैह्ले दिन कबीर कपड़ा बुना दा, मां कन्नै, हत्था च कूचना फड़े दा, 8 साल उम्र ऐ, कपड़े दे उप्पर कूचना मारा दा, तंद दे उप्पर कूचना मारा दा। ते केह् आखा दा? कन्नै कन्नै कूचना मारा दा, कन्नै कन्नै आखा दा, "राम, राम, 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 राम।" बुना दा कपड़ा, करा दा सिमरन। मां आखा दी, "केह् होई गेआ मेरे बच्चे गी? सदाई होई गेआ मेरा बच्चा।" जिसलै कपड़ा बुनेआ, हर तंद बिच राम, हर तंद च राम, कपड़े दी हर धागे दे बिच राम, कपड़े दे बिचों राम राम दी आवाज आवा दी, जेह्ड़ा कबीर ने बुने दा। जेह्ड़ा कबीर ने कपड़ा बुने दा हा, उस धागे चों कीर्तन होआ दा। कर्मा बाई ने जेह्ड़ियां पाथियां पत्थी दियां हा ना, पाथियें दे बिचों कीर्तन होआ दा। नारायण। कपड़ा बुनेआ, मां ने सिरा पर गंढ धरी, "जा पुत्तर बेची आ ते राशन पुआई आने।" ते भगवान अग्गें खड़ोइयै मां केह् आखा दी, कबीर दी मां नीमा, नीरू पिता दा नां हा ते नीमा मां दा नां। कबीर गी मुसलमानें पालेआ जुलाहें। जिसलै कपड़ा बुनियै बेचन भेजन लगी ते केह् आखा दी, "भगवान, बंसी आह्लेआ, अज्ज मेरा बच्चा पैह्ले दिन कपड़ा बुनन जा दा, मते पैसें दा बिके ते साढ़ी चुल्ल बले।" मां जोरी आखा दी ते कबीर मां दे पिच्छे खड़ोते दा, निक्का जेहा कबीर, 8 सालें दा बच्चा केह् होंदा, पिच्छे केह् आखा दा, "भगवान, अज्ज तेरे कबीर ने पैह्ले दिन कपड़ा बुनेआ, कुसा साधु संतें दी सेवा च लग्गी ऐ, साधु संतें दी सेवा।" मां पैसे अ'ल्ल दिक्खा दी ते कबीर सेवा आह्ले पासै। सिरा पर गंढ धरी, "जा बच्चू बेची आ।" अज्ज कबीर कपड़ा बेचन जा दा ऐ। सिरा पर गंढ लेई दी ते बेचन जा दा ते गा दा केह्? राम, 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 राम। अग्गें अग्गें कबीर चला दा, पिच्छें पिच्छें बंसी आह्ला चला दा। अग्गें कबीर चला दा, पिच्छें मुरली आह्ला चला दा। आखा दा, जेह्ड़ा मेरा नाम जपदा, उसी में इक मिंट नहीं ओह्दे कोल परे होंदा। भगवान साधु बनियै कबीर दे पिच्छे पिच्छे चला दे ते केह् आखा दे, "ओ कपड़ा बेचने आह्लेआ, ठंड लग्गा दी ऐ, इक कपड़ा मिगी देई जा।" मड़ा, लोक राम राम आखदे, राम कबीर कबीर जप्पा दा। मैं नहीं आखा दा, कबीर आखा दा। कबीरा मन निर्मल भयो, जैसे गंगा नीर, पीछे पीछे हरि फिरे, कहे कबीर कबीर। लोक राम राम जपदे, राम कबीर कबीर जपा दा। इसी भक्ति आखदे महाराज जी। जिस दिन तुस भी भक्ति करगे ओ, रब थुआड़े पिच्छे चलग, इक मिंट नहीं तुसें छोड़ग, हर समय। नजारा दिक्खेओ, फिर जीने दा मजा आई जा। हे नारायण। बाज आई, "ओ कपड़ा बेचने आह्लेआ, इक कपड़ा मेरे उप्पर देई जा, ठंड लग्गा दी।" पर जेह्ड़ा बाज मारा दा, ओह् कौन ऐ? बंसी आह्ला, बंसी आह्ला। स्याला दे दिन ठंड बड़ी ही, कबीर ने सोचेआ, "बाजां कौन ऐ मारा दा?" जिसलै कबीर ने पिच्छे मुड़ियै दिक्खेआ, इक साधु नंग मनुंगा, ओह् साधु नहीं, ओह् मुरली आह्ला। "खट्टिया, मिगी कपड़ा देई जा, मेरे उप्पर ठंड लग्गा दी।" कबीर ने सोचेआ, "केह् करां? मां आखा दी ही, बेचियै ते राशन पुआई आन्ने आं, पर साधु ठरा दा ऐ। चलो, में अद्धा कपड़ा साधु पर देई ओड़ना, अद्धा कपड़ा बेची लै।" साधु लम्मे पेई गेआ, आखन लगा, "मेरे कोल उट्ठन नहीं होंदा, मिगी खट्टिया एह्।" हून उसी कु'न खट्टे जेह्ड़ा सारी दुनिया गी खट्टा दा महाराज? उसी कोई खट्टी सकदा? कबीर ने गंढ खोली, मना च एह् कि अद्धा कपड़ा एह्दे उप्पर दिन्ना ते अद्धा बेची लैंग। पर रब आखदा, "पूरा दे ते पूरा लै।" बंदा कंजूस ऐ ना, कंजूस बंदे दा पैसा व्यर्थ जंदा। एह् शास्त्रें च लिखे दा। बुज्झी दी अग्गा च आहुति व्यर्थ जंदी, ओह् देवतें कोल नहीं पुजदी। ते कंजूस बंदे दा पैसा भी व्यर्थ जंदा। नारायण। कबीर जि'यां उसी साधु गी खट्टा दा ना, पैर खटदा ते सिर नंगा, ते सिर खटदा ते लत्तां नंगियां, फिर पैर खटदा ते सिर नंगा, सिर खटदा ते पैर नंगे। भगवान कदें लम्मा होई जंदा, कदें निक्का होई जंदा। कबीर जऊं खट्टन लगा, जऊं खट्टन लगा, ओह् खटोया नहीं। माता जशोदा ने सारे वृंदावन दी रस्सी कट्ठी करी ओड़ी, ओह् तां नहीं बज्झा। कैली के कबीर दे मना च पे अद्धा कपड़ा देंग, ओह् आखा पूरा लैना। घर आखी आए दा हा ना, अज्ज दी सेवा साधुएं दी सेवा च लग्गी। बंदा सोचदा ऐ, अस बी घरा औन्ने आं, 20 रपेऽ घरा पाए दे होंदे पे असें कथा च चढ़ाने, मंदर चढ़ाने। पर जिसलै मंदर पुज्जने आं, चाढ़ने दी बारी औंदी ते 20 हैनी चढ़दे, फिर चेता आई जंदा, 10 कल चढ़ागे, 10 अज्ज चढ़ाई। नेईं चढ़दे महाराज, भगवान दे नां च नेईं चढ़दे। नेईं ते चाढ़ेओ निं भला कल। कल इक बोझे च 100 आह्ला पाई आने, इक बोझे च 10 रपेऽ पाएओ। जिसलै इत्थै चढ़ान लग्गेओ, दिक्खेओ हत्थ केह्ड़े बोझे च जंदा, चैक करेओ। गोल गफ्फे बंदा 500 दे खाई ओड़े, लेकिन रब अग्गें ओह् नोट चढ़ना जेह्ड़ा कुतै निं लगदा होग। देख, देख। ताड़ी उसलै बजदी जिसलै मना दी गल्ल होग। तुस सारे करदे ओ यार। भगवान आखा दा पूरा दे, पर कबीर अद्धा देआ दा। जिसलै पैर नंगे होई जंदे, सिर नंगा होई जंदा, कबीर खट्टा दा नेईं खटोया, ते कबीर ने सारा गै थान चुक्केआ ते संडियै मारेआ, "एह् लै सांभ तू भ्रा ते खलासी कर।" हुन सारा कपड़ा देई ओड़ेआ साधु गी, घर कि'यां जाना? घर मां अग्गें सोटा लेइयै बलगा दी। फिर राशन पुआई आने आं, 3 दिन होआ चु'ल्ल बले दे, प्यो मरे दा हा, चु'ल्ल निं ही बलदी। सुनो पैह्ले ध्रोइयै गल्ल, थुआड़ियां गल्लां, जां तुस बोलो, में चुप रौह्ना। में सना दा हा, जिसलै सारा कपड़ा सुट्टी बैठा, फिर सोचदा जे घर जन्ना ते मां ने लड़ना, ते जिसदे घरा च लड़ाई होवे, उत्थै भजन निं होंदा। होंदा? जि'नें घरें च कला कलेश होवे, उत्थै भजन होंदा? दस्सो। भजन बी उत्थै होंदा जित्थै सुख शांति होवे। सोचा दा घर जन्ना, मां ने कला पानी, लड़ना, तू सारा कपड़ा पैह्ले दिन मुफ्त देई आया, सब कुछ लटाई आया मुफ्त। में पैह्ले सनाया कि जेह्ड़े जिंदे अंदर लो होंदी ऐ, ओह् लटाई ओड़दे सब कुछ। कट्ठा ते ओह् करा दे न जिंदे अंदर न्हेरा ऐ, पर कट्ठा गै रेही जाना, उंदे कन्नै कक्ख निं जाना। अग्गें त्रप्पड़ पौने। महाराज जी, सुट्टियै ते सोचा दा घर राती जांग, जिसलै मां सेई जाग, चलो गंगा दे किनारे बेहियै थोह्ड़ा भजन करी लैन्ना। कबीर गंगा दे कंढे बेहियै सीताराम, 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 सीताराम करदे, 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 करदे चेता भुल्ली गेआ, तारे चढ़ी गे। रब्ब दा नांऽ इन्ना सोआदला कि चेता निं रौंह्दा। जि'यां इत्थै 4 बजे दा टैम ऐ ते 6 बज्जी जंदे। सोआद औंदा ते तां बजदे। जे तुसें सोआद निं आवै ते तुस बौंह्दे होगे। सोआदला नांऽ ऐ। कबीर गी इन्ना सोआद आया कि तारे चढ़ी, चेता भुल्ली। जिसलै दिक्खेआ, होश आई ते तारे चढ़े दे। कबीर उट्ठेआ, सोचा दा मां सेई गेई होनी, चलो हुन घर जन्ना। जिसलै घर गेआ ना कबीर, कबीर ते बेही गेदा भजन करन, पर बंसी आह्ले ने सोचेआ, राम ने सोचेआ, एह् ते बेही गेआ भजन करन, मां कोठे पर चढ़ी चढ़ी इसी बलगा दी ऐ। कबीर राशन लियाग ते चु'ल्ल बलग। भगवान ने केह् कीता? इक गड्डी कपड़े दी लद्दी, इक गड्डी राशन दी लद्दी। ओह् आखदा, "इन्ना दे ते इन्ना लै, मेरे नांऽ दा इन्ना हारा लाइयै दिक्खेआं, ढेर लाई ओड़ङ, अन्न धन दे भंडार भरी ओड़ङ तेरे, कुतै लाइयै ते दिक्ख ओह्दे नांऽ दा।" असें द'ऊं हत्थें कन्नै देना, उन्न लक्खें हत्थें कन्नै देना। इन्नी हारी साड़ी द्रौपदी ने बन्नी ही उंगली गी, ते साड़ियें दे ढेर लाई ओड़े। ओह्दे देओ हां ओह्दे नांऽ दा। पर नेईं ना दिंदे अस, दनोंदा निं ऐ, क्योंकि अस दलिद्दरी रौह्ना चाह्न्ने। इन्ने धड़ी दलिद्दर बंदे दा नेईं कटोंदा, जिन्ने धड़ी ओह् परमात्मे दे नांऽ च निं लाग, कटोई गै निं सकदा। दलिद्दर उ'नें लोकें दे कटोंदे जेह्ड़े रब्ब दे नांऽ दा लांदे। महाराज जी, भगवान ने राशन दी गड्डी, कपड़े दी गड्डी लद्दी ते कबीर दे बूहे बिच ठेई ठप्प लाई, कन्नै हनुमान गी लेदा। सेठ दा रूप धारे दा, बड्डी जेही पग्ग धरी दी। भगवान आई गे, "कबीर।" कबीर ते घर हैनी ही, मां आई बाहर। "मेरा कबीर कपड़े बेचन गेदा जे हैनी आया, दस्सो केह् कम्म ऐ?" सेठ जी आखन लगे, "कम्म कोई नहीं, कबीर मेरा भाईवाल ऐ, बड़ा पराना, मेरी ओह्दे कन्नै बपार चलदा ऐ, एह् राशन दी गड्डी ते कपड़े दी गड्डी कबीर ने भेजी, दस्सो कुत्थै तुआरां?" कबीर गी कोई पता नहीं, ओह् सप्पियै भजन करा दा। ओह् राम राम जप्पा दा, बंसी आह्ला घर आई गेदा समान लेइयै। "जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता हूँ।" कोई लेइयै दिक्खे मरा, ओह्दे पर सोड़ियै दिक्खो तुस। केह् होया? मां आखा दी, "नेईं, मेरा बच्चा ते थोड़े जेह् कपड़े लेइयै गेदा, इन्ना राशन, इन्ने कपड़े।" उन्नै आखेआ, "मिगी निं पता, में कबीर कन्नै स्हाब करी लैङ, दस्सो तुआरना कुत्थै ऐ?" मां बचैरी डरा दी, कुतै चोरी ते निं करी आया, हट्टी ते निं लुट्टी आया कोई। मत पुलिस मगर औंदी ऐ, मां डरा दी ऐ। भगवान बदो बदी राशन दी गड्डी बी तुआरी ऐ, कपड़े दी गड्डी बी तुआरी ऐ। ते भगवान आखन लगे, "स्हाब आपे कबीर कन्नै करी लै।" मड़ा जिदी ओह् मदद करदा ना, सनाइयै निं ओह् करदा। रातों रात बंदे गी चुक्की ओड़दा, रातों रात। नारायण, समझ आवा दियां गल्लां नेईं? नेईं बी समझ आवा दी होग तां बी मजा आवा दा, आवा दा ना? मैं वृंदावन सतवाह् करा दा हा, गोकुल, ते गोपियां बड़ियां नचदियां, उत्थूं दियां गोपियां, उं'दा नच्चना बी बड़ा शैल महाराज। इन्नियां सोह्नियां नचदियां हो, साढ़े आंगर थोड़े इ'यां साला मारी मारियै बंदे मिंदी ओड़े। सच्च निं आखा, इन्नियां सुंदर गोपियां नचदियां हो, इक पैरा पर मन करदा हा इ'नें दिखदे रौह्चै कि'यां नच्चा दे। ते मी कथा करदा हा डोगरी च, हिंदी ते औंदी गै नेईं। उ'नें बचैरियें गी पता निं समझ औंदी ही कि नेईं। बड़ी बड़ी लोक औने। इक दिन में गोपियें गी पुच्छेआ, "तुसें गी मेरी भाशा समझ औंदी, कथा समझ औंदी?" आखदे, "समझ तो नहीं आती है।" ते में, "फिर तुस औंदियां कैह्ली? जे समझ गै निं औंदी ते औंदियां कैह्ली?" आखदे, "समझ भामें नेईं औंदी, पर मजा बड़ा औंदा, मजा बड़ा।" में आखेआ, "ओह् कैह्दा?" आखदी, "जिसलै तू भजन बोलना, हाय हाय हाय, नंद आई।" जिस दिन अस सतवाह् करियै औन लगे, गोपियां गड्डी दे अग्गें खड़ोई गेइयां। गड्डी दे अग्गें खड़ोई गेइयां। रोन, गड्डी दे अग्गें खड़ोई गेइयां, इ'यां हत्थ करी। में आखेआ, "भाई, गल्ल सुनो, तुस कैह्ली रोआ दियां? रोना ते असें चाहिदा, क्योंकि लोक वृंदावन औने गी तरसदे, ते तुस वृंदावन च रौंह्दियां, तुस की रोआ दियां?" आखन लगियां, "महाराज जी, वृंदावन की शोभा भी आप जैसे संतों से है। आप जैसे संत हैं तो वृंदावन है, अगर जहां संत नहीं है वहां वृंदावन कहां है?" इसदा मतलब वृंदावन ऐ संतें दा समाज, जित्थै संत ऐ उत्थै वृंदावन। में अपनी डोगरी भाशा गी बाहर फैलाना चाह्न्नां। हून में लुधियाने करा दा हा पिच्छे, उत्थै बी वेद मंदर ऐ, बड़ा बड्डा मंदर ऐ, उत्थै बी डोगरी च करना। ते मी आखना, "भाई, मी डोगरी बोलना, समझ आवै तुसें, पता निं नेईं आवै।" पर लोकें आखना, "महाराज, बड़ा मजा औंदा," क्योंकि डोगरी बोली मिट्ठी बड़ी, मजा बड़ा औंदा। जिन्नी तुसें गी भगवान कन्नै लगन होग, इन्नी थुआड़े अंदर मठास होग। जिन्नी तुसें गी भगवान कन्नै लगन, लगन कन्नै मठास बनदी। जिन्ना थुआड़ा ढिड्ड रंगे दा होग, इन्ना गै मिट्ठा बाह्र औना। जे ढिड्ड गै निं रंगोए दा ते अंदरा बी फिर गंद गै बाह्र निकलना। गल्लें उप्परा बंदे दी पता लग्गी जंदा एह्दे अंदर किन्ना गंद ऐ। केईं इन्ने सड़े फूके दियां गल्लां करदे, गल्ल सुनने कन्नै ढिड्ड फूकी ओड़दे, क्योंकि पता लगदा कि इं'दे अंदर गंद ऐ, ओह् बाह्र आवा दा। केईं इन्ना सैल बोलदे, ठंड पाई ओड़दे, क्योंकि उं'दे सुभाऽ सैल होंदे। सुभाऽ सैल भगवान गी अच्छा लगदा। साधु कुसै कपड़े दा नांऽ निं ऐ, साधु सुभाऽ होंदा। सुनो, भगवान सब कुछ सुट्टियै चली गे कबीर दे घर, राशन दी गड्डी, कपड़े दी गड्डी, कबीर गी कोई पता नहीं। जिसलै कबीर घर आया राती, अग्गें दिक्खेआ राशन दे ढेर लग्गे दे, कपड़े दे ढेर लग्गे दे। 8 साल दा हा कबीर। इत्थै लोक आखदे, "बुड्ढे होए दे राम जपगे आपूं।" बुड्ढे होए दे तूं सिर अपना राम जपना, तेरे पीड़ां गै निं तुगी बौह्न देना, राम जपा दा तूं। पीड़ां गै जेह्ड़ियां तुगी उट्ठन निं दिंदियां। राम जपी लै जिसलै लत्तां चला दियां न। जिसलै लत्तां जवाब देइयां, तुगी ते मूंह कुसै ने निं लाना, घर आह्ले ने बी। मैं सना दा हा, कबीर आया ते मां जागा दी। कबीर आखा दा, "मां, तू आखा दी साढ़े घर खाने गी कक्ख निं, साढ़े घर लाने गी कक्ख निं। मां, एह् राशन दी अंदर भरोचे दा, कपड़े दे भरोचे दा, एह् कुत्थुं आया?" मां आखा दी, "बच्चू, कोई सेठ आया हा, पैह्ली बारी दिक्खेआ, तेरा नांऽ लै दा हा, आखा दा, 'कबीर मेरा भाईवाल ऐ, बड़ा परानी मेरी कन्नै कबीर दी वाकफी ऐ।' ते ओह् बदो-बदी राशन बी सुट्टी गेआ ते कपड़ा बी सुट्टी गेआ, अपना नांऽ निं दस्सी गेआ, तेरा नांऽ लै दा हा, ओह् छोड़ी गेआ।" कबीर आखा दा, "मां, मेरी ते कुसै कन्नै वाकफी गै निं ऐ। मी ते पैह्ले दिन कपड़ा बेचन गेआ, ओह् बी में मुफ्त देई आया। ओह् बी मी कुसै साधु ठरा दा हा, साधु गी देई आया। मां, मेरी ते कुसै कन्नै वाकफी निं ऐ।" आखा दी, "नेईं बच्चू, ओह् तेरा नांऽ लै दा हा, ते कबीर कन्नै मेरी बड़ी परानी वाकफी ऐ, इस करियै मी स्हाब कबीर कन्नै करी लैंग।" जिसलै इन्नी गल्ल मां ने आखी ना, ते कबीर गी शक पेई गेआ कि जरूर मेरा सतगुरु आए दा होना, मेरा मुरली आह्ला आए दा। जिदा मी नाम जपना ना, ओह् आए दा होना। कबीर दी अक्खियें च अत्थरू बगी, उसदी कृपा गी दिक्खी। केईं बारी ओह्दी कृपा गी दिक्खियै हैरान होन्ने आं कि भगवान, तेरी किन्नी कृपा कि तूं 84 लक्ख जोनियें चों कड्ढियै असें मनुक्ख बनाए दा। फिर तू सत्संग सुनने गी टैम देआ दा। धन्यवाद तेरा भगवान, धन्यवाद। जे तू कोई वृक्ष बनाई ओड़दा, कोई जानवर बनाई ओड़दा, कोई पक्षी बनाई ओड़दा, कोई कीड़ा मकौड़ा बनाई ओड़दा, ते परमात्मा केह् बनदा साढ़ा? धन्यवाद तेरा। तेरी किरपा गी दिक्खियै हैरान होंदा बंदा कि तेरी किरपा ते तां में मनुक्ख बनेआ। जे तेरी किरपा निं होंदी ते में मनुक्ख निं होंदा। फिर तेरी ओह्दे कोल बी ज्यादा किरपा ते में सत्संग च बैठे दा। जे तेरी किरपा निं होंदी ते में सत्संग च कुत्थै होंदा? एह् किरपा निं ऐ, इसी किरपा निं तुस आखदे? उस्सा समें सुनो गल्ल कबीर दी, 8 साल दा बच्चा ऐ, भजन दिक्खो कैसा ओह्दा। अक्खें चों अत्थरू बगी गे, अंदर गेआ, जित्थै पूजा रूम बनाए दा हा ना, जित्थै बेहियै भगवान दी पूजा करदा हा, उत्थै बेहियै कबीर रोआ दा भगवान अग्गें। अक्खियें चों छम छम पानी बगा दा। धन्यवाद करा दा कृष्ण दा, धन्यवाद तेरा प्रभु, कि तुगी पता हा कि अस मां पुत्तर भुक्खे आं। तुगी पता हा कि इं'दे घर रुट्टी खाने गी है नहीं। अंदर रोआ दा हा भगवान अग्गें बेहियै। मां गेई ते दिक्खेआ कबीर रोआ दा। की रोआ दा? ओह्दी कृपा गी दिक्खी। इन्ना फिकर ऐ तुगी भगवान मेरा। मां ने दिक्खेआ कि रोआ दा। मां आखा दी, "बच्चू, की रोआ दा? हून ते बड़ा कुछ ऐ साढ़े घर, दिक्खा राशन किन्ना ऐ, कपड़ा किन्ना, तू की रोआ दा?" आखा दा, "मां, मी इस करियै नहीं रोआ दा कि राशन कपड़े गी, मी इस करियै रोआ दा कि बंसी आह्लेआ, तुगी इन्ना फिकर ऐ अपने कबीर दा कि तुगी पता है एह्दा पिता मरी गेदा, एह्दे घर चु'ल्ल नहीं बला दी, तू सब कुछ, ए टू जेड समान छोड़ी गेआ रसोई दा, खंडां, लून, मर्च, मसालें धोड़ी छोड़ी गेआ। मैं प्रभु गी याद करा दा मां, ओह्दा धन्यवाद करा दा। जे रुट्टी खाने गी लब्भा दी ते ओह्दा धन्यवाद करो। सच में आखा, धन्यवाद करा करो रुट्टी खाने गी लब्भे। उ'नें लोकें गी दिक्खो जेह्ड़े सड़कें पर मंगा दे न, पैर हैनी, लत्तां हैनी, बाह्मां हैनी। उस्सै समें कबीर आखा दा, "मां, दिक्खो, साधु दा सुभाऽ कि'यै लेहा होंदा, साधु अंदर दया किन्नी होंदी।" कबीर आखा दा, "मां, साढ़े आंह्गर लेखा इस कांशी बिच बड़े गरीब लोक न, जिंदे घर चु'ल्लां निं बलदियां। एह् पूजा ऐ, इसी पूजा आखदे।" साढ़े आंह्गर लेखा इस कांशी बिच मां बड़े गरीब लोक न जिंदे चु'ल्लां निं बलदियां। मां, की निं ढंडोरा फराचे ते गरीबें गी 10-10 किलो राशन, 10-10 मीटर कपड़ा बंडी ओड़चे मां, उंदे बी चु'ल्लां बली जाग। एह् बड़ी बड्डी पूजा ऐ, इसी पूजा आखदे। बंडियै खाना, एह्दे कोलू बड्डी पूजा कोई निं। बंडियै खाने आह्ला बंदा जिंदगी च कदें गरीब निं होंदा। चोरी खाने आह्ला गरीब होंदा। बंडियै खा करो। शैल चीज खाने लब्भी ऐ, कोल बैठे दा, पैह्ले उसी देओ। ठौकरें गी भोग लग्गी। एह् निं कि शैल चीज ऐ कि तुस रजाई उप्पर सुट्टियै ते खंदे रहो। सुदामा ने चोरी खाद्धी ही, गरीब होई। कृष्ण बंडियै खंदा हा, द्वारकाधीश बनी। तुस बी बंडियै खा करो। महाराज जी, उस्सै समें मां ढंडोरा फेरचे ते गरीबें गी बंडी ओड़चे, रब्ब ने दित्ता। आखन लगी, "बच्चू, तेरी मर्जी ऐ।" पूरी कांशी च ढंडोरा फिरी ते कबीर दे घर आओ, 10-10 किलो राशन, 10-10 मीटर कपड़ा लेई जाओ। लैनां लग्गी गेइयां लोकें दियां। कबीर बंडा दा ते मुंडी ख'ल्ल ऐ, सिर झुके दा। कुसै ने कबीर गी पुच्छेआ, "यार, तू दौनें दौनें हत्थें बंडा दा ते सिर ख'ल्ल की कीते दा?" आखा दा, "शर्म आवा दी।" कैह्ली? शर्म इस करियै आवा दी कि तरीफ लोक मेरी करा दे न, करनी चाहिदी भगवान दी। जिन्हें दित्ता, तरीफ ओह्दी होनी चाहिदी। शर्म मिगी आवा दी ऐ कि देने आह्ला कोई होर ते तरीफ लोक मेरी करा। बस इन्नी हारी बंदे दी सोच बनी जाए कि प्रभु, मैं कुछ नहीं, मेरे कोल जो कुछ है परमात्मा, ओह् तेरा है। 10-10 किलो राशन, 10-10 मीटर कपड़ा देआ दा, धन धन कबीर होआ दा पूरी कांशी बिच। 8 साल दा कबीर ऐ। जिसलै लोक पुछदे, "कबीर, इन्ना राशन कुत्थूं बंडा दा?" ते कबीर केह् आखा दा? "ना कुछ किया ना कर सका, न करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर।" मैं नहीं कीता, मेरा मुरली आह्ला कर, मैं नहीं कीता। जिसलै दो बोरियां रेही गेइयां राशन दियां, ते मां आखा दी, "बच्चू, एह् रक्खी लै, 6 म्हीने लंघी जाङन, सारा बंडी ओड़े, सब कुछ बंडी ओड़ेआ, थोह्ड़ा रक्खी लै।" कबीर आखा दा, "मां, जिन्न अज्ज दित्ता, उन्न कल बी देना।" साधु गांठ न बांधियो उदर समाता दे, आगे पीछे हरि खड़ा, जब मांगे तब दे। मां, जद हरि कोल ऐ ते फिर जिन्न अज्ज दित्ता उन्न कल बी देना। चिंता कैह्दी मां, जेह्ड़ा अज्ज देई गेआ ओह् कल बी देग। किन्ना भरोसा ओह्दा। मैं कथा सना दा हा शिव पुराण। ब्रह्मा ते विष्णु जेह्ड़ा दौनें दे विच शिवलिंग प्रगट होया, सोचा दे अस रब बना दे, अस बड्डे बना दे, त्रीया बंदा केह्ड़ा साढ़े च आई गेआ? एह् जोत कुत्थूं आई गेई साढ़े च? उस शिवलिंग च आवाज आई, लब्भा नहीं जेह्ड़ा बोलेआ। आवाज आई, "ब्रह्मा विष्णु, इक जना इस शिवलिंग दे उप्पर जाओ, इक जना इस शिवलिंग दे ख'ल्ल जाओ, जेह्ड़ा पैह्ले पता करी औग, ओह् बड्डा।" सुनो, इक जना उप्पर जाओ ते इक जना ख'ल्ल जाओ, लड़ो नहीं। आवाज आई, जेह्ड़ा मुंढ और अंत दिक्खी आग, ओह् बड्डा। जिसलै आवाज आई ते ब्रह्मा आखन लगा, "विष्णु, बोल, तू उप्पर जाना ई ख'ल्ल?" विष्णु आखन लगा, "मैं ख'ल्ल जन्ना।" ते ब्रह्मा आखन लगा, "मैं उप्पर जन्ना।" ब्रह्मा हंस पर बेहियै उप्पर जान लगे उस शिवलिंग दा अंत दिक्खने लेई, ते विष्णु ख'ल्ल जान लगे। लक्खां पताल ख'ल्ला होई आया विष्णु, ओह्दा कोई मुंढ नहीं लब्भा। रब दा कोई अंत थोड़े। इ'यै लेइयां धरतियां लक्खां लड़का दियां ओह्दे बिच। इक धरती के लक्खां लोक ओह्दे च इ'यां लड़का दे बिच, जि'यां एह् लड़का दी। पानिया दे उप्पर धरती खलारी ओड़ी दी ऐ, हेठ पानी दे उप्पर धरती। ओह्दा कोई ना अंत पाना भाई। विष्णु ते चुप करियै वापस आई गे। उन्नै आखेआ, "मूर्ख बंदा जेह्ड़ा रब दा अंत पाग, चुप करियै ओह्दा नाम जपो।" विष्णु चुप करियै वापस आई गे ते उत्थै बेहियै नाम जपन लगी पे। ते ब्रह्मा जा दा हा उप्पर, जिसलै सत्त आकाश उप्पर गेआ, ते ब्रह्मा सृष्टि रचने आह्ला हा। ब्रह्मा ने सोचेआ, "इस शिवलिंग दा ते कोई अंत नहीं लब्भा दा, कुत्थूं सिद्धा ऐ? हजारां साल होई गे मिगी उप्पर औंदे, अजे धोड़ी कोई पता नहीं लग्गा दा।" ब्रह्मा ने आखेआ, "चलो चलाकी कन्नै कम्म लैने आं, झूठ मारियै कम्म लैने आं।" ब्रह्मा ने द'ऊं चीजें दी सृष्टि पैदा कीती। इक केतकी दा वृक्ष पैदा कीता, केतकी, केवड़ा, इक गौ माता पैदा कीती। इ'नें दौनें गी आखेआ भी तुसें मेरी गुआही देनी झूठी, तुसें दौनें मेरी झूठी गुआही देनी कि मैं अंत पाई आया। जे तुस मेरी झूठी गुआही देगे ओ ते मैं बड्डा होई जाना, मेरी दुनिया ने पूजा करनी, मैं भगवान बनी जाना। झूठ मारियै बंदा बड्डा नहीं बनदा। इत्थै 4 दिन बल्ले बल्ले होई जंदी, पर अग्गें जीरो। जे मी बड्डा बनी गेआ, मी तुसें बी दौनें गी बड्डा बनाई ओड़ना। केतकी बी मन्नी गेआ ते गौ माता बी मन्नी गेई। ब्रह्मा गौ माता गी ते केतकी गी लेइयै वापस आए। अग्गें विष्णु ताड़ी लाइयै बैठे दे, नमः शिवाय, नमः शिवाय जपा दे। ब्रह्मा ने आखेआ, "चल विष्णु उठ, मेरी आरती कर, मेरी पूजा कर। मैं पता करी आया इस शिवलिंग दा, एह्दा कुत्थै ऐ अंत। एह् फुल्ल ओह्दे उप्परा लेआंदा मैं। तू पता करी आया?" विष्णु ने आखेआ, "भई मिगी ते पता नहीं लग्गा, मैं ते लक्खां पताल ख'ल्ल गेआ, मिगी इ'यै लेई जोत लब्भी।" आदि अंत इक्को अवतारा, सोही समझिए गुरु हमारा। उन्नै आखेआ, "मी पता करी आया।" उन्नै आखेआ, "गुआही?" उन्नै आखेआ, "इस केतकी गी पुच्छी लैओ।" केतकी दा वृक्ष बोलेआ, "हां, मैं इस शिवलिंग दे उप्पर हा, उत्थूं मिगी इन्नै तोड़ियै लेआंदा।" उन्नै आखेआ, "इक गुआही होर, दूआ गौ माता।" गौ माता ने भी झूठी गुआही दित्ती, केतकी ने भी झूठी गुआही दित्ती ब्रह्मा दी। जिल्ले झूठ मारेआ ब्रह्मा ने, झूठी गुआही दित्ती गौ माता ने, केतकी ने, उस्सा मौके उस ज्योति लिंग दे विचों शंकर भगवान प्रगट होई गे। बोलो शंकर भगवान की जय। जिस दिन पैह्ली बारी शिव जी प्रगट होए ना ब्रह्मा विष्णु दे सामने, उस दिना दा नाम पेई गेआ शिवरात्रि। उस शिवलिंग च पैह्ली बारी शिव जी प्रगट होए क्रोध दे विच। शंकर भगवान ने आखेआ, "ओ ब्रह्मा, ब्राह्मण होइयै ते झूठ मारा दा। ब्राह्मण गी लोक गुरु मनदे, ते गुरु गै झूठ मारन लगी पे ते चेले कुदरा गी जाग?" ब्राह्मण होइयै ते झूठ मारियै ते बड्डा बना दा। शिव जी ने तलवार लेई ते ब्रह्मा दा ओह् सिर कट्टी ओड़ेआ जिस मूंहा कन्नै उन्नै झूठ मारेआ। ब्रह्मा दे पंज सिर, चार रेही गेदे हून, इक कट्टी ओड़े दा शिव जी, जेह्ड़ा उप्परा ही ना ओह् कट्टे दा। जिस मूंहा कन्नै उन्नै झूठ मारेआ, ओह् सिर कट्टी ओड़ेआ शिव जी ने। उन्नै आखेआ, "जा तू अपनी पूजा कराने वास्ते, बड्डा बनने वास्ते तू झूठ मारेआ। अज्ज दे बाद च मैं तुगी श्राप दिन्ना ब्रह्मा, अज्ज दे बाद च दुनिया विच कोई तेरी पूजा नहीं करग, कोई तेरा मंदर नहीं बनाग, कोई तेरा पूजा रूम विच अपना फोटो नहीं लाग, क्योंकि झूठे बंदे दी कोई पूजा नहीं करग।" दस्सो, जे ब्रह्मा दा कोई मंदर बनांदा ते दस्सो, बनांदा? ब्रह्मा दा कोई पूजा रूम च फोटो लांदा? एह् कु'न श्राप दित्ता? शंकर भगवान। संसार विच कोई तेरा मंदर नहीं होग, कोई तेरी पूजा नहीं करग, कोई तेरा पूजा रूम च फोटो नहीं लाग, क्योंकि तू झूठ मारियै बड्डा बना। ते जेह्ड़ा झूठ मारदा, मेरे घर जीरो होंदा। मियें परमात्मा, मियें गुरु आं। फिर शिव जी ने उस केतकी गी श्राप देई ओड़ेआ जिन्नै झूठी गुआही दित्ती, जेह्ड़ी आखा दी कि मी इस शिवलिंग दे उप्पर हा ते मिगी तोड़ियै लेआंदा। शिव जी ने केतकी दे वृक्ष गी श्राप देई ओड़ेआ कि जा, अज्ज दे बाद च केतकी दा फुल्ल जेह्ड़ा ऐ, ओह् मेरे नहीं चढ़ग, ओह् शिव जी दे नहीं चढ़ग। जेह्ड़े लोक केतकी दा फुल्ल शंकर भगवान दे चढ़ागन, उ'नें लोकें दे पुन्न खत्म होई जाग। इस करियै केतकी दा फुल्ल शिव जी महाराज दे नहीं चढ़दा, जेह्ड़े लोक चढ़ांदे उं'दे पुन्न खत्म होई जंदे। केतकी दा फुल्ल नहीं शंकर भगवान दे चढ़ाना। जि'यां तुलसी गणेश दे नेईं चढ़दी, जेह्ड़ा तुलसी भी गणेश दे चढ़ांदा, ओह्दे भी पुन्न खत्म होई जंदे। पर केइयें मावें एड्डा गुस्सा तुलसी दा फड़े दा होंदा, "जय हो गणपति, जय गणपति।" ओह् जेह्ड़ा कोई इक अद्धा पुन्न होंदा, ओह् भी गुआई ओड़दी। शास्त्र दी गल्ल मन्नियै चला करो। अगर शास्त्र दी गल्ल तुस नेईं मनगे ओ, थुआड़ा पुन्न भी पाप बनी जाना। सुना दे? ते जे तुस शास्त्र दी गल्ल मन्नियै चलगे ओ, थुआड़े पुन्न बधदे जाने। शास्त्र कोलू उल्ट नहीं चलना। शास्त्र गै गुरु, शास्त्र भगवान दी बाणी। सुनो कथा। केतकी गी श्राप देई ओड़ेआ शंकर ने, अज्ज दे बाद च तेरा फुल्ल जेह्ड़ा शंकर भगवान दे नेईं चढ़ग, जेह्ड़े लोक चढ़ागन उं'दे पुन्न खत्म होई जाग। फिर शंकर भगवान ने गौ माता गी श्राप दित्ता, गौ माता ने भी झूठी गुआही दित्ती ब्रह्मा दी। शिव जी ने गौ माता गी श्राप देई ओड़ेआ, जा गौ माता, जिस मुंहा कन्नै तू झूठी गुआही दित्ती ऐ, अज्ज दे बाद च तेरा अगला पासा नहीं पूजेआ जाग। पूजा करन लोक तेरी पूछली दी, तेरे अगले पासे दी पूजा कोई नहीं करग। जिल्ले भी कोई पूजा होग, तेरी पूछली दी पूजा होग। गौ माता जिल्ले भी पूजे जंदी, आखदे, "फड़ो गवा दी पूछल।" हर बंदे दी अगले पासे दी पूजा होंदी ऐ, गौ दी पिछले पासे दी पूजा होंदी ऐ, क्योंकि उन्नै भी झूठी गुआही दित्ती दी। जिस मुंहा कन्नै तू झूठ मारेआ, ओह् मुंह तेरा अपवित्र मन्नेआ जाग। बेशक गौ माता तू पवित्र ऐ, पर तेरा मुख अपवित्र होग। कलयुग च उस मुख कन्नै तू गंद फरोल, क्योंकि अल्लाह तेरे च 33 करोड़ देवते दा वास। गवा गी भी श्राप होई। जिसलै शिव जी श्राप देआ दे हे ना गवा गी, उसलै गवा दा पिछला पासा कंबेआ हा। पिछले पासे ने प्रायश्चित कीता, ते जेह्ड़ा बंदा पाप करियै पश्चाताप करी ओड़े, ओह्दा पाप खत्म होई गेआ। जेह्ड़ा बंदा पाप करियै प्रायश्चित नहीं करे, ओह् पाप बंदे दे कन्नै चली जंदा। जे पाप होई गेआ ते ओह्दा प्रायश्चित करो, ओह् पाप इत्थै मुक्की जाना। गौ माता ने पिछला पासा कंबेआ, अगला नहीं। जेह्ड़ा पिछला पासा कंबेआ, ओह् शिव जी ने बख्शी ओड़ेआ। जिसलै तिन्नें गी श्राप होई गेआ, ब्रह्मा गी भी, गौ माता गी भी, केवड़े गी भी, केतकी गी। फिर शिव जी ने, नारायण कोल बैठे दे हे विष्णु भगवान, शिव जी ने उसी चुक्केआ ते घोटियै गले लाया। कैली कि उन्न सच्च बोले दा। दिक्खो, सच्चे बंदे दी परमात्मा दे घर किन्नी कदर ऐ, सच्चे बंदे दी रब्ब दे घर किन्नी कदर ऐ महाराज जी। सच्चे बंदे गी रब्ब भी गले लांदा महाराज। तुस थोड़े जे स्वार्थ दी खातर मत झूठा दियां पंडां सुट्टा करो। विष्णु गी चुक्केआ शिव जी ने, गले लाया। उन्नै आखेआ, "जा विष्णु, तू सच बोलेआ, अज्ज दे बाद च मैं तुगी वरदान दिन्ना कि अज्ज दे बाद च दुनिया च भगवान दुनिया तुगी मन्नग। तेरे 24 अवतार होग, तू राम बनी औगा, तू कृष्ण बनी औगा, तू परशुराम बनी औगा, तू बामन बनी औगा। ग्राएं ग्राएं लोक तेरे मंदर बनागन, घर घर विच तेरा पूजा रूम सजाया जाग। कोई घर ऐसा नहीं होग जिस घर तेरा मंदर नहीं होग, क्योंकि तू सच बोले।" सच्चा बंदा जेह्ड़ा, ओह्दी पूजा होंदी। अज्ज दिक्खो, मंदर ग्राएं ग्राएं च राम कृष्ण नारायण दे मंदर बने दे न। कैली कि उन्न सच बोले। ब्रह्मा दा कोई मंदर नहीं बना। जा, तुगी दुनिया भगवान करियै मन्नग, तेरे 24 अवतार होग, तू भगवान होगा, तेरी दुनिया पूजा करा करे। जेह्ड़ा भी अवतार लैगा, ओह्दी दुनिया तेरी पूजा करे। फिर शिव जी महाराज ने विष्णु भगवान गी आखेआ, "जा विष्णु, अज्ज तेरी तपस्या पूरी होई।" जिसलै तपस्या पूरी होई ते मी मिलेआ। "जा विष्णु, अज्ज तेरी तपस्या पूरी होई। अज्ज आह्ले दिना दा नां पुन्नेआ हो, पूर्णमासी हो। अज्ज आह्ले दिनै गी लोक पुन्नेआ करियै पुकारगन, और पुन्नेआ आह्ले दिन कुदी पूजा होंदी? सत्यनारायण भगवान दी।" बोलो सत्यनारायण भगवान। एह् इ'यां पुन्नेआ दा ध्यार बनेआ। पुन्नेआ उस दिन बनी। पुन्नेआ गी सत्यनारायण दा पूजन होंदा। जा जेह्ड़े पुन्नेआ आह्ले दिन सत्यनारायण दी कथा सुनगन, सत्यनारायण दा पूजन करगन, उ'नें लोकें उप्पर कुसै चीज दी कमी नहीं होगी। बड़े वरदान दित्ते शिव जी ने विष्णु, क्योंकि उन्नै सच बोलेआ। फिर शंकर भगवान ने आखेआ, "जा विष्णु, तेरे शरीर च जल निकले दा ऐ।" एह् जल कोह्दे चों निकले दा? जिन्ना बी जल ऐ, जल कोह्दे चों निकलेआ हा? नारायण दे शरीर। जिसलै नारायण तपस्या करा दे हे ना, उंदे शरीर च इ'यां झरने फुट्टे, पूरी धरती पर जल गै जल होई गेआ। तुसें दिक्खेआ नी, जल दे बिच नारायण इ'यां लेटे दे होंदे, शेषनाग जल दे बिच। भगवान शंकर ने आखेआ, "जा विष्णु, तेरे शरीर च जल निकलेआ ऐ, जिन्ने धोड़ी लोक इक गड़बा मेरे पर जल नहीं चढ़ा करगन, इन्ने धोड़ी मैं लोकें दी पूजा स्वीकार नहीं करा करङ।" बोलो शंकर भगवान। इस करियै जल भगवान शिव जी दे चढ़दा और कुसा देवते नहीं चढ़दा। किन्ने वरदान देई ओड़े, तां जल चढ़दा शिव जी, क्योंकि जल नारायण च निकले दा। ते शिव जी ने आखेआ, "नारायण प्यारा, नारायण दी हर इक चीज मिगी प्यारी ऐ।" जिन्ने धोड़ी लोटा जला दा लोक नेईं चढ़ागन, मैं लोकें दी पूजा स्वीकार नहीं करा करङ। होर कुसा देवी देवता पर जल नहीं चढ़दा। तुस राम उप्पर कोई गड़बा सुट्टदे होगे? शिव जी पर सुट्टदे हो ना। इस करियै जल जेह्ड़ा शिव जी पर चढ़ाया जंदा। जल जेह्ड़ा ओह् नारायण दे विचों निकले। इन्ने वरदान देइयै शंकर भगवान गवा गी श्राप दित्ता, केतकी गी श्राप दित्ता, ब्रह्मा गी श्राप दित्ता, विष्णु गी वरदान दित्ते। फिर शंकर भगवान उस ज्योतिर्लिंग दे विच समाइयै निराकार रूप होई गे। बोलो शंकर भगवान। जिसलै शिव जी फिर लोप होई गे ते भोले बाबा ने आखेआ, "सनाओ, लब्भा नी बड्डा कौन ऐ?" उसलै ब्रह्मा गौ माता ते केतकी विष्णु दे चरणें डिग्गे। विष्णु भगवान दे चरणें डिग्गी आखन लगे, "नारायण, सानू बख्शा, सानू श्राप लग्गी ऐ, जे साढ़ी कोई पूजा गै नहीं दुनिया च होग ते साढ़ा केह् फायदा जन्म लैने दा? हे विष्णु, तेरी गुरु महाराज मनदे न, तेरी शंकर भगवान मनदे न, सानू माफी दवा।" ते विष्णु भगवान ने इ'नें तिन्नें गी कन्नै लेआ, गौ गी, ब्रह्मा गी, केतकी गी कन्नै लेआ ते फिर शिव जी दा कीर्तन कीता। कीर्तन कन्नै भगवान खुश होंदे। जिसलै कीर्तन कीता, फिर शिवलिंग विचों शंकर भगवान प्रगट होए। आखन लगे, "बोल नारायण, किस लेई बुलाया?" उन्नै आखेआ, "भोले बाबा, अस थुआड़े बच्चे ते तुस साढ़े गुरु। तुस गै गुरु, तुस गै मां, तुस गै प्यो, अस थुआड़े बच्चे आं। मां प्यो दा कम्म ऐ बच्चें गी बख्शना, बच्चें दा कम्म ऐ गलतियां करनियां। भगवान, इस ब्रह्मा गी बख्शी ओड़ो, गौ माता गी बख्शी ओड़ो, केतकी गी बख्शी ओड़ो। एह् संसारा संसार थुआड़े बच्चे न, इ'नें गलतियां करनियां, तुसें बख्शना प्रभु, तुस गुरुदेव हो।" गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वर। उसलै नारायण दी गल्ल सुनियै शंकर भगवान दे अंदर दया आई। उन्नै आखेआ, "नारायण बोल।" उन्नै आखेआ, "प्रभु, इ'नें तिन्नें गी बख्शी ओड़ो।" बस जेह्ड़ा बंदा दूए दा भला सोचदा, ओह्दा भला पैह्ले होंदा। जेह्ड़ा अपना भला सोचदा, ओह्दा रब्ब नहीं करदा। उस्सै मौके शंकर भगवान ने आखेआ, "बोल ब्रह्मा।" उन्नै आखेआ, "प्रभु, जे मेरी पूजा गै नहीं दुनिया च होई ते मेरा केह् फायदा? जे कोई मेरा मंदर गै नहीं होया ते केह् फायदा प्रभु मेरा? मेरे उप्पर दया करो।" उसलै शंकर भगवान ने इक फुल्ल लेआ, इ'यां फुल्ल लेआ शिव जी महाराज ने, इ'यां फुल्ल फड़ेआ, शंकर भगवान ने इ'यां संडियै मारेआ फुल्ल। ओह् फुल्ल कुत्थै डिग्गा? पुष्कर। कुत्थै डिग्गा? राजस्थान च अजमेर दे कोल पुष्कर, जित्थै ओह् फुल्ल डिग्गा, पुष्प डिग्गा। शंकर भगवान ने आखेआ, "जा ब्रह्मा, दुनिया दे विच तेरा इक विशाल मंदर होग, ओह् तीर्थराज पुष्कर, तीर्थ गुरु पुष्कर इक मंदर होग। पुष्कर जाएओ, उत्थै ब्रह्मा दा बड़ा बड्डा मंदर ऐ। जित्थै पुष्प डिग्गा, उत्थै पुष्कर बनी। उस शैह्र दा नां पेई गेआ पुष्कर। उत्थै ब्रह्मा तेरा मंदर होग, तू तीर्थें दा गुरु होगा, उत्थै तेरी पूजा होग। इक मंदर तेरा दुनिया च होग।" प्रभु होर बी थोड़ी जेही किरपा करी ओड़ो। सोचेआ इस मौके भोले बाबा दयालु होए दे न, प्रभु होर बी थोड़ी जेही पूजा होनी चाहिदी मेरी। उस्सै मौके शंकर भगवान ने आखेआ, "जा ब्रह्मा, इ'यां ते तेरा कोई मंदर निं बनाग, पर जिसलै यज्ञ होआ करन, हवन होआ करन, पैह्ली आहुति जेह्ड़ी ओह् तेरे नांऽ दी लग्गा कर।" ओम प्रजापते स्वाहा। जिसलै हवन शुरू होंदा ते पैह्ली आहुति कुदी होंदी? ब्रह्मा दी। पैह्ली आहुति लोक तुगी देआ करन। यज्ञें च तेरी पूजा हो, यज्ञें च तुगी कूशा दा ब्रह्मा बनाइयै पूजेआ जा। ब्रह्मा खुश होई। इन्ने धोड़ी गौ माता आई गेई। उ'नें सोचेआ, में बी माफी मंगी लैं। गौ माता ने बी माफी मंगी शिव जी कोलों, बोले, "बाबा, मेरे उप्पर बी किरपा करो, मेरे उप्पर बी दया करो प्रभु।" शिव जी महाराज ने आखेआ, "जाओ गौ माता, अगला पासा ते तेरा कोई नहीं पूजग, पर तेरी पूछली दी पूजा होआ करग, और दूजा, तेरा दुद्ध, तेरा देहीं, तेरा घ्यो, तेरी गोआ, तेरा गूतर, एह्दा पंच गब्बे बनग। एह्दे बगैरा ना कोई देव कार्य होगन, ना कोई पितर कार्य होगन।" पंच गब्बे कैह्दा बनदा? गौ माता। तेरे दुद्धा बगैरा भगवान दी पूजा नहीं होग, तेरे देहियां बगैरा भगवान दी पूजा नहीं होग, तेरे घ्यो बगैरा भगवान दी पूजा नहीं होग। तेरा गूतर, तेरा गोहा, पंजे चीजां तेरियां अमृत मन्नियां गेइयां। अमृत, इ'नेंगी अमृत आखेआ। ब्याह बी जिसलै होंदा, पंडत लोक उसलै पंच गब्बे चखांदे। तेरा दुद्ध, देहीं, घ्यो, गूतर, गोहा, एह् पूजनीय होग। इंदे बगैरा कोई देवतें दी पूजा नहीं होग, कोई पितरें दी पूजा नहीं होग। गौ माता गी बी तारी ओड़ेआ। फिर आई गेआ केतकी। केतकी आई, आखन लगा, "प्रभु, जे मेरा फुल्ल गै नहीं कुसा देवी देवता दे चढ़ेआ, ते प्रभु, मेरा केह् फायदा? मेरे उप्पर भी दया करो भगवान।" शंकर भगवान ने आखेआ, "जा, बाकी देवी देवतें उप्पर तेरे फुल्ल चढ़गन, बाकी देवी देवतें उप्पर तेरे फुल्ल चढ़गन, पर मेरे उप्पर नहीं चढ़ग, मेरे कोई नहीं चाढ़ग, ते मेरे उप्पर नहीं चढ़ग, पर तेरे फुल्ला दा बनाए दा इत्तर, सैंट जेह्ड़ा, ओह् मेरे उप्पर चढ़ा कर।" इस करियै जिसलै पंडित जी समग्री दिंदे, ओह्दे च सैंट भी लखांदे। तुस दिक्खेओ, जिसलै पंडित हुंदे कोलों समग्री लैंदे तुस, उस समग्री च सैंट दी सीसी भी लिखी दी होंदी, ओह् मेरे उप्पर तेल चढ़ग, पर फुल्ल नहीं चढ़ग। बोलो शंकर भगवान। तारी ओड़े त्रै। जिसलै तारी ओड़े, फिर ब्रह्मा विष्णु आखन लगे, "प्रभु, हून सानू दौनें कोई गुरु मंत्र देई जाओ। गुरु बगैरा बंदे दा जीवन बेकार ऐ। तुस गै साढ़े गुरु, माता पिता भगवान, सानू गुरु मंत्र देओ।" उसलै शंकर भगवान ने ब्रह्मा गी ते विष्णु गी गुरु मंत्र दित्ता। कन्नां दे विच दौनें गी गुरु मंत्र देई उंदे गुरु बनी। हून जिसलै गुरु मंत्र दिंदा गुरु, ते फिर चेले गुरु दी पूजा करदे, नहीं करदे? बोलो, करदे ना? जिस गुरु कोलू मंत्र लैंदे हो, उस गुरु दी पूजा करदे, नहीं करदे? जिसलै गुरु मंत्र देई ओड़ेआ ब्रह्मा विष्णु गी शिव जी ने, उंदे गुरु बनी गे। ब्रह्मा विष्णु आखन लगे, "हे प्रभु, हून तुस साढ़े गुरु बनी गे ओ, भगवान ओ, हून प्रभु असें थुआड़ी पूजा करनी।" चेले दा कम्म होंदा गुरु दी पूजा करनी। कैह्दे कन्नै प्रभु थुआड़ी पूजा करचै अस? जेह्ड़ी तुसेंगी पसंद चीजां होन, जेह्ड़ियां तुसेंगी पसंद न चीजां, प्रभु ओह्दे कन्नै थुआड़ी पूजा करनी। केह्ड़ी केह्ड़ी चीज थुआड़े उप्पर चढ़ाचै? भोले बाबा ने उसलै पंज चीजां पैदा कीतियां। किन्नियां? पंज। अपने पूजा लेई। भोले बाबा ने अपनी पूजा लेई पंज चीजां पैदा कीतियां। भोले बाबा दे किन्ने मुख न? पंज। किन्ने? गांदे निं तुस रोज आरती च? एकानन चतुरानन पंचानन राजे। गांदे निं? एकानन होई गेआ विष्णु, चतुरानन होई गेआ ब्रह्मा, ते पंचानन होई गेआ शंकर भगवान। शिव जी ने आखेआ, "हे ब्रह्मा विष्णु, मेरे खब्बे पासे दा तुगी मी प्रगट कीते दा, ते सज्जे पासे दा ब्रह्मा तुगी मी प्रगट कीता। तुस दोए मेरे गै अंग ओ। मैं भगवान आं।" शिव जी ने आखेआ, "मी कल्ला रौह्ना, जिसलै मेरा मन करदा इक दा अनेक होई जां ते मी तुसें दौनें गी पैदा करना। सज्जे पासे दा ब्रह्मा तुगी पैदा कीते दा, खब्बे पासे दा विष्णु मी तुगी पैदा कीता। तुस मेरे गै अंग ओ, थुआड़े च ते मेरे च कोई फर्क नहीं। जा ब्रह्मा, तू सृष्टि रचयिता होगा, विष्णु तू सृष्टि पालन करने आह्ला होगा, ते मेरा इक रूप होग रुद्र, ओह् सृष्टि दा संहार करग। पर इक गल्ल सुनी लैओ।" भोले बाबा ने उसलै एह् गल्ल आखी, "मेरी पूजा कैह्दे कन्नै करनी? शिवलिंग दी पूजा करनी। शिवलिंग दी पूजा करने दा 1000 गुणा फल ज्यादा ऐ।" श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो, बोलो, श्री राम जय जय राम। श्री राम जय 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 राम जय जय राम। शिव जी गी सब तो प्रिय ऐ राम। शिव जी आखदे, "कुछ चढ़ाओ नेईं चढ़ाओ, पर मेरे मंदर च राम आखदे ओ ते मैं खुश होई।" हुन तुस राम आखा दे ना, सारें आखेआ नी, दिक्खो किन्नी जल्दी शिव जी महाराज आवा दे। जिन्ना चिर तुसें राम नी आखेआ, शिव जी नेईं आए। अज्ज भोले दी बरात। उसलै पंज चीजां शिव जी ने पैदा कीतियां। पैह्ले मुख कन्नै द्रुब्बां, दूए मुख कन्नै भंग, त्रिये मुख कन्नै अक्क, चौथे मुख कन्नै धतूरा और पंजमें मुख कन्नै शमी दा वृक्ष। एह् मेरे चढ़ाओ। ते तिन्ने देवते मिलियै इक वृक्ष पैदा कीता, बिल वृक्ष, जेह्दे च लक्ष्मी दा वास ऐ। ब्रह्मा विष्णु ने जिस दिन शिव जी दा पूजन कीता, उस दिना दा नां पेई गेआ महान शिवरात्रि। बोलो शंकर भगवान की जय। हुन भोले दी बरात जान लगी ऐ, औन लगी ऐ। सारे देवता कट्ठे होइयै भोले दी बरात दे विच सारे देवता आखन लगे, "भोले बाबा, साढ़ा ब्याह दिक्खने गी मन करा दा।" ते भोले बाबा ने आखेआ, "ब्याह दिक्खने गी मन करा ते मेरे कोल केह् लैन आए ओ? जाओ, ब्याह करो ते दिक्खो जाइयै।" आखन लगे, "नेईं भोले बाबा, थुआड़ा ब्याह दिक्खना असें।" पार्वती तपस्या करा दी ही शिव जी गी पाने वास्तै। पार्वती दी तपस्या पर खुश होइयै भोले बाबा ब्याह करने लेई मन्नी। तो बरात आई, हुन बरात दे बाद च अगला प्रोग्राम होग। पैह्ले तुसें पूरे विधि कन्नै ब्याह होग भोले बाबा दा, पार्वती दा। ओह्दे बाद फिर अगला कम्म होग। भोले दी बरात चढ़ी गज बज के, गज बज के। नच्चने दी बारी औग, उसलै नच्चेओ। पैह्लें कोई मंगल कार्य होन देओ, कोई मंत्र। अज्ज बोले दी बरात ऐ। इन्ना सोह्ना सबब, तुस दिक्खो, दर्शन करो। हून पंडित जी अगला कार्यक्रम कराङन। एह् भूत जेह्ड़े न, कलाश पर आए न। एह् भूत थुआढ़े पिंडा दे निं ऐ। जे तुस ज्यादा रौला पागे, थुआढ़े पिंडा च छोड़ियै चली जाना में। तो बोलो पंडित जी, मंत्र बोलो, जयमाला पौन लगी ऐ, ओह्दे बाद नचाने आं तुसें सारें गी। जय श्री राम। पैह्लें दिक्खो। जजमान जी, तुस अग्गें आई जाओ। माला दियो, हार दियो, हार दो। हां जी, प्रधान जजमान जी, अग्गें आई जाओ। पंडित जी बोलो जल्दी, गर्मी बड़ी है। जजमान जी, एह् गरबा पकड़ो। पैह्लें चरणें आह्ली साइड जल दा छिट्टा लाना, फिर तिलक लाना, फिर माला पकड़ानी, ठीक ऐ? ॐ भवानीशङ्कराभ्यां नमः। पादपाद्यमहस्त्योऽर्घ्यं मुखे आचमनीयं सर्वाङ्गेषु स्नानीयं समर्पयामि। एष गन्धः। ॐ चन्द्रभाय स्वामिन्द्रस्वा बृहस्पतिः त्वामोघदे सोमो राजा विद्वान् समादमुच्यते। तिलक लगा दे मस्तक पे छोटा छोटा। ॐ गन्धर्वाय स्वामिन्द्रस्वा बृहस्पतिः त्वामोघदे सोमो राजा विद्वान् समादमुच्यते। अक्षर पुष्पाणि समर्पयामि। फूल। राजा विद्वान् समादमुच्यते। ॐ ओषधीः पतिमो ध्रुवं भुजपतेः प्रसूवरि अश्वा इव सैर्भरिभिरुदः पारिष्णवः। पुष्पं च पुष्पमालां समर्पयामि। खड़े करो। हां, पुष्पमाला देई ओड़ो, दोनों ही देई ओड़ो, कोई त्रिशूल पकड़ी लो। ॐ हरि ॐ। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिर्व्यशेम यदायुः। ॐ ध्यायेन् नित्यं महेशं लयितगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नकल्पोज्ज्वलाङ्गं प्रसुभिर्वराभीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तास्तुतममनगिरिव्याघ्रकृत्तिं वसानं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम्। भवानी शङ्कराभ्यां नमः। पादनमस्कारं समर्पयामि। तो जयमाला होई गेई भोले बाबा दी। हून तुसें थोह्ड़ा नच्ची लैओ, ओह्दे बाद च फिर अगला कार्यक्रम शुरू होना। मेरी सुनो, एक मिनट, और सुनो। आराम करो, आराम करो, 2 मिनट बैठी जाओ, महाराज जी की गल्ल सुनो पहले। जां आखना जय श्री राम ते जां हर हर महादेव, इ'यां बी चीजां। अच्छा, फिर जि'नें तमोल देना ओह् देई लैओ, जि'नें नच्चना ओह् नच्ची लैओ। तो